सब नै म्हारी राम राम। हाँ, तै नू बता, थम सारे नू बताओ पहले तो, थम आड़ै आए क्यों हो? आड़ै के करण ताईं आए हो? तू बता ताई, तन्नै के भाषा समझ में ना आई, नरेश भाई के बताओगा, आप बताओ। हाँ, बताओ। क्यां ताईं आई? अपने कल्याण ताईं आए। नू बता, तेरा कल्याण, इब कल्याण कोनी हो रहा घर पे? हैं? कल्याण किसनै कहवै है तू? अक मेरा उद्धार हो जा। मतलब, इब कड़ै क्यां फंस रही है? हाँ, ना, इतना माल साल क्या ही ला। ना, घर नै। घर में। उद्धार तो, उद्धार किसनै कहवांगे भाई, हम कड़ै फंस गए अर लिकड़ ना पा रहे, है ना? तो क्यां में फंस रही है तू? इसा में फंस गया, काम, क्रोध, लोभ, मोह। तन्नै कदी नू लगा तू धाप ली उत्तै? यूं लागै के नू आगी के भाई नर्मदा जी में साड़ी चढ़ाया हूँ। हाँ। क्यां ताईं, नू बता ना तू अपना दिल खोल के। कल लाग रहे उद्धार ताईं आए। उद्धार, भाई, उद्धार तो ताई कोई दलदल में फंस रहा होगा कड़ै, वो लिकड़न की सोचेगा ना। हाँ। तो पहले तो नू सोचना पड़ेगा कि भाई मैं फंस भी रहा हूँ कि ना फंस रहा। इब मैं चुराहे पे खड़ा होकर नू कह दे, "भाई काढ दे, काढ दे।" दूसरा नू सोचेगा, "कड़ै काढ दूँ भले आदमी, तू चुराहे पे खड़ा है, कड़ै पड़ा है तू तो।" हाँ। चिल्लावेगा कौन आदमी? हाँ। जो दलदल में फंस रहा हो, किते फंस रहा होगा, जब ही तो कहेगा, हाँ, कि भाई कमरा में बंद कर रख्या हो, क्यां ना बोरा में बंद कर रख्या हो, क्यां में भी बंद हो, तो ही तो नू लागेगा ना भाई, मन्नै खोल दो थाम। बंधे होड़ आदमी नै तो लागेगा के खुला आदमी चिल्लावेगा? ना, बंद तो क्यां में भी ना रहे। जब तू बंद ए कोनी रही, तो फिर तू उद्धार किसका चाहवै है? अपनी आत्मा का उद्धार चाहवै। तो फिर आत्मा जब फरी ए सै, हाँ, तन्नै कहा क्यां में कोनी बंध रही, तो आत्मा फरी सै तो उद्धार हो रहा है उसका तो। हाँ, लेकिन नेम टेम उसके कोई। हैं? नेम टेम की नहीं कहते, उसकी कहें कि जिस लालसा तै तू आड़ै आई, अर वा, हाँ, कमी आड़ै पूरी वा होगी, कौन सी कमी है तेरे भीतर है जो ओड़ै कोनी पूरी हुई, आड़ै लागेगी, आड़ै पूरी होगी? इतना हम अपनी कमी नै नहीं खोजेंगे ना, क्योंकि आप कड़ै भी जाओ हो तो घर तै सोच के चालो ना, हाँ, कि भाई मैं ओड़ै जा क्यों रहा हूँ। आत्मा के उद्धार ताईं जा रहे। अरे ताई, तू कति घणा रट्याई उद्धार, उद्धार। नू तो बता, उद्धार कहवै क्यां नै है? क्यां नै कहैं? उद्धार मैं कहूँ कि कोई आदमी फंस रहा होगा, वो कहेगा, "भाई, मन्नै लिकाड़ो।" है ना? जब तन्नै नूए कोनी लागदा कि तू फंस रही सै, हाँ, या तो उस आदमी नै भैया चाहे कमरा में बंद है, एक तो उसनै भीतर तो कुंडी ला रखी है, तो इसका मतलब सै उसनै वो आराम कर रहा है, उसका मतलब है वो के एकला ही चाहवै है ना, कुंडी जा उसनै अंदर तो बंद कर रखी है, और जा किसी नै बाहर तो बंद करके ताला लगा रखा है, वो तो चिल्लावेगा ना। हाँ, तो मोह ममता में ही मतलब फंसे रहे हैं। जब पता नहीं आए भाई, उड़ै जाकर के मुकला। ये तो तू नू कह रही थी, मैं ना फंस रही क्यां में। यूं तो के किसी की ममता हट रही थी। किसे की नहीं, तेरी बात। मेरी भी ना हट रही, मैं। हाँ, यो आई ना बात साची। हाँ। तो इसका मतलब इतना काल के गया, भाई, मन्नै तो क्यां का मोह कोनी। हाँ। अरे, तेरे तै के लिकड़्या? ये है लिकड़ी, मोह, मोह। तो पहले, सब तै पहले के कहा, ईमानदार बणो। सब तै पहले मन्नै खुद नै टटोलना पड़ेगा कि मैं कड़ै हूँ। जब मन्नै नूए नहीं बेरा पाटेगा कि भाई मैं चुगान में सूं, के भीतर सूं, के किते और एक गाम में हांड रही हूँ, के मैं अपणे घर नै सूं, मैं सूं कड़ै। अर आदमी रास्ता तो ओड़ै तो बतागा ना, जड़ै तू होगी। जब तन्नै यू कोनी बेरा, तू घेरा में है या अपणे घर नै सै, क्यां में फंस रही सै, जो ए तो काढेगा ना तन्नै ना। ममता में फंस रही। हाँ, तो तन्नै नू टटोलना सै आड़ै है। यो खाली बैठा ना आड़ै, यो जो बताया है, यो जड़ नियम सै आड़ै का, हाँ, यो तू कैड़े कहवै है। तो यो खाली बैठना जानता है कि जब आपां और किमे माला वाला करांगे, आपां और किते चले गए थम, तो ओड़ै माला बताओगे, ए नाम जप ल्यो, चाहे और किमे सेवा कर ल्यो, हैं? ए मन्नै तो बुहारी की सेवा कर ली, मन्नै बर्तन मांजण की सेवा कर ली। ओड़ै तो क्यां में ना क्यां में आपां उलझां सां। अर नू आपां अपणा घर, चाहे अपणा घर का काम करां, तो भी आपां अपणा आप नै उलझा रहे सां ओड़ै। वहीं उलझ रहे हैं। और चाहे किते भी आप आश्रम में चले जाओ, किते सत्संग में चले जाओ, संगत में चले, ओड़ै भी के करां? ओड़ै भी यो ही काम करां। काम तो काम ए सै ना, लेकिन ओड़ै अपणा दिमाग में के मान लिया कि ना, यो तो भाई परमात्मा का काम सै। देख, और ये सारे है ना, यू गुरु जी बैठा ना, यू सब नै ले जाएगा तार के नै। बस हमनै कुछ कोनी करणा, यू काम सा करणा। और वो काम किस खातर कर रहे हैं? जै किते संगत में आपां गए और घणे हैं ओड़ै, तो घणा ही खाणा बणेगा, फिर घणे बर्तन भी होंगे, तो खा भी आपां ही रहे हां, और पैसा भी समाज ए दे रहा है, वो बाबा तो नहीं कर रहा कुछ। तो मतलब काम तो काम ए सै, चाहे आपां अपणा घर की रसोई चलावां और चाहे घणे लोग मिलकर ना किमे आश्रम चलावां, लेकिन उस तै मेरा होवै के सै? इसलिए आपां घणे साल लगा द्यां और आपां नू कह द्यां भई होया तो किमे कोनी। फिर होया बाबा सही कोनी रे, दूसरा बाबा चेंज करां। आड़े भी किमे कोनी होया मेरा तो। फिर होया क्यों कोनी, यो कोनी पता करदे आपां किते। के आज तक मेरा होया क्यों कोनी? यो जब ही कोनी बेरा पाट रहा आपां ने, कि आपां कदे अकेले बैठ कर नू कोनी सोचा आपां ने कि भाई मैं फंस कड़े रही हूँ, मेरे में बीमारी के लाग रही सै। सारी ये ममता की मोटी। तो फिर ओड़े जाके पाप करे उड़ा की। पाप कौन से कर दिए तने? कोई दो चार मर्डर कर दिए के? भैया ना करे तो कीड़ी मकोड़ी तो मरे। अरे कीड़ी मकोड़ी तो महाराज चालैं तो कीड़ी मकोड़ी कोन मरदी के? महाराज के ऊपर तो चालेंगे धरती पे ते। कोई भी चाले, जड़े भी थाम गए हो पहले भी, महाराज के अगर चाले, ऊपर तो चाले, धरती के ऊपर तो नूनू भाई, ना तो आकाश में उड़ के आ जाओ बांदर की ढाल। बताओ ना, कीड़ी मकोड़ी तो वो भी मारे है, फिर वो उसके धोरै संगत क्यां जावे है? भाई, वो जुकर करे, नुए हम भी करां। हमने भी कोई आदमी माणस नहीं मार रख्या आज तक, मार रख्या है? मार रख्या है। और किमे भी भला कोई कितना भी भुंडा आदमी होगा ना, तो सत्कर्म तो वो भी कर दे है। कोई आदमी इसा जिसने अपनी जिंदगी में ना सत्कर्म करया हो, भैया कोई गिर गया और कोई ठा के कैसे तेरे बारणे आगा कोई पड़ जाए, तो तू उसने ठाओगी कि ना ठाओगी? भाज के ठाओगी ना। तो सत्कर्म तो नुई प्रकृति दे दे है। तो आपां ने पहले यू देखना पड़ेगा, भैया, ये मेरी जिंदगी में ये चाल के रहा है तमाशा। जब तक मैं ये तमाशा नहीं देखूंगी ना, तब तक आपां ने नहीं समझण आला, अपना खातर दुनिया गोल सै। इसकी सुन ली, उसकी सुन ली, सबकी सुन ली, मन्ने अपनी कदे कोनी सुनी। जब तक मैं अपनी नहीं सुनूंगी ना, जब तक मन्ने नू नहीं बेरा पाटेगा ना, मैं कड़े सूं और मैं क्यां खातर आई और मन्ने के करना सै। आज तक जो तेरे माँ बाप ने कहा होगा, भाई वो कर लिया होगा, फिर ताई तड़ै ब्याह करके आई, ओड़ै आ गया, फिर बालक हो गए, बालकां के ब्याह हो गए, पोता, लेकिन तन्ने नू नहीं बेरा, तू क्यां तै जिंदगी में आई सै। तू नू कहोगी, मेरी माँ ने नू कर दिया तो मैं भी नू ए करूंगी। लेकिन मेरी माँ ने नू करया तो उसके बाद फिर मैं सुखी क्यों कोनी? यो बेरा कोनी ताई, यो ए बेरा पाटणा सै आपां ने। यो ए धर्म सै, यो ए अध्यात्म है। और यो ए आड़ै इसके नीचे बैठ के ना यो ए पता करना सै कि आज तक मन्ने अपनी जिंदगी में के करया सै। झुंड से काम करे ना, ये तो कुत्ता बिल्ली भी कर ले सै। ना करें? अपने पेट जोगा तो सब करा। तो सब करे, तो फिर मैं तो कुत्ता बिल्ली कोनी ना। ताई नू कहे, धर्म के ना 84 लाख जन्म का बाद, 84 लाख रुपये दे दे ना तो तू गिण कोनी पावेगी, गिण देगी? ना गिण पावे। और इतने ज्यादा जन्म लेने के बाद ना आपां ने यो शरीर मिला सै तने, यो मानव का तन मिला है, लेकिन इस मिलने तै के फायदा रहा? यो एक काम करे ना जो कुत्ते बिल्ली करे, तो फिर फायदा के रहा? इतना ज्यादा बटोरने के बाद भी मैं एक जगह अगर आके खड़ी होगी, तो मैंने के कर लिया इस जिंदगी के गैल? हैं? बस किसे ने गोबर ओड़ पाथ दिया तो ओड़ गेल लड़ाई, किसे गेल थोड़ा सा किमे घर ना फायदा हो गया तो उस गेल लड़ाई कर ली। मन्ने आज तक जिंदगी में अगर मैं अपना आप ने बैठ के देखूं तो मन्ने नू सोचना कि मैं जिंदगी में आई क्यां तै हूँ। आपां आज तक है ना दूसरा ने देख देख के जिए हां, फलाणा का के हो रहा है, ए धिकड़ै कूण बढ़ रहा है, उनका कूण आ रहा है, तन्ने क्यां का मतलब सै? तू यो काम सौंप रख्या के तने? राम ने यो काम सौंप्या है? अबे तू के कर रही सै? आपां यो ही करदे करदे घणे परेशान सां। और इसने कहो है बहिर्मुखता, आपां बाहर चले गए अपने आप तै, आपां इतने बाहर चले गए हां कि आपां इब लौटना भी चाहवां ना, जिसने तू उद्धार कह रही, यो उद्धार रट लिया ताई तने। उद्धार का मतलब के सै? आपां अपना घर तै इतने घणी दूर चले गए कि मैं लौटना भी चाहूँ सूं ना, कि मन्ने याद तो है अपना घर की, लेकिन मैं इतनी घणी दूर लिकड़ गई कि जो साधु संत महात्मा बतावे ना, कह रे, इब तो बावड़्या हो, लौट आओ। लेकिन हमने कहा, लौट के कुकर आवां, ये तो घणिया दूर लिकड़ गया। तो कहा, डटो तो सही। तो आपां तो डटे कोन रहे ना, आपां ने डटना नहीं आ रहा, आपां ने फंसना आ रहा है। जब घर ना कोई ना हो ना, तो अपना उचाटी लाग जे, ले पड़ोसिया का झांक लूं के हो रहा है। हाँ। ना तो कुत्ता बिल्ली तो ले गाय ना का मैं कर लूं, ले गोबर पड़ा नू, मतलब आपां ना उलझाया है आज तक, क्या है ना क्या है मैं। जब आपां जितने एकला होवांगे ना, उतना आपां ने डर मारेगा। और डर क्यों मारेगा? डर भूतां का थोड़ा म्हारे ताईं, डर म्हारा अपने कर्मां का। मैं अपणे आप तै इतनी डरूं सूं कि मैं अकेली नहीं बैठ पाऊं। अरे जै एकली बैठूं तो अपने कर्मां का डर लगे सै। अर ईब जब मन्नै जो करणा चाहिए था, जब तो करया कोनी। अर ईब आ गया बुढ़ापा, ईब ये गोड्डे दुखै हैं अर किदे किमे दुखै है, ईब बहाना के हो जाएगा? ईब के करां, बस ईब तो पाँच सात, ईब तो उल्टी गिणती हो रही है। हैं, बस सांझ आळे का टेम आण वाळा है, अर कद मेरी हवा सी टाइट होई, अर ले भाई, मैं तो फोटू में टंग जूंगी। अर फोटू में कितने दिन राखेंगे छोरा? फोटू में कोई, तू देख ना, तेरा सुसरा फोटू में टंग रहा है, किते कोन टंगदा कोई। अच्छा, टंगे तो क्या हो जाएगा? हाँ, अरे ताई, जो टंग जाएगा, इस तै पहले जो तू न्यू सोच ले। या भी आपां ना जीभ हिलावां हां, अपणे दिमाग में किमे कोन लगदा, आपां तो इतने भारी पत्थर हो गए हां। आपां सारी बात कर, जो साधु संत कहै ना, चिल्ला चिल्ला कै, उस तै घणी तो आपां जाणां हां। आपां घणे सापुरुष बणां हां। अपणे काळजे में लागदी कोनी, आपां न्यू कह रहा, दुनिया न्यू ही चालै सै, न्यू ही चाल जांगे आपां भी, और के अपणा के होगा। लेकिन या न्यू चालै कोनी ताई, या जिंदगी न्यू चालै कोनी। इसका ऐसा बुत बणेगा ना कि समझ तै बाहर हो जाएगी बात। बता ताई। किमे तो बोल। बोलण लाग रही। तू बोल किमे, समझ में आई के ना आई? हाँ, मेरी तो समझ में तो सारी आ रही है। तेरे समझ में कोनी आ रही ताई? आ रही। तन्नै समझ में आ जाएगी ना, तो तू लाग जाएगी कि भाई, आप न्यू देखो ना, आस पड़ोस में या और किते गाम गुआंढ में, थाम अपणा आच्छी घर की स्थिति होगी, ज्यां तै थाम आड़ै आए हो कि भाई घर का इतना तो कह्या करै है ना कि भाई इतना टेम थाम जबरदस्ती फंस रह्या हो, किसे नै फंसा नहीं राख्या घर नै, बल्कि घर आळे तो कह रहे हैं जाओ, बल्कि जाओगे ना, बोले के करण आगे थारे, बल्कि थाम टैं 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 कानां भाई से न्यू राख दो सबकै, सब न्यू कहते हो किते चाल जे तो अच्छा है ना, कहते हो घर आळे। क्योंकि किते 5-10 दिन चला जा ना, हमने भाई तू दिखांदा न्यू होगा भाई, देख मैं देख वो गावड़ी नै राखूं, दूध दही का पूरा राखूं, अर भाई सारा सफाई राखूं। Our new कहंदे, यू क्यों फालतू फंड का दिमाग में भड़क दे रखा है, यो किते चाल जे नी। हाँ, यो किते चाल जे नी, थोड़ी रात सी हो जे। इब छोरे की बहू भी आराम तै रहंदी होगी, ओहो, चाल भाई, तो किमे के, तू अभी दो चार पत्ता पड़ जाए, के झाड़ू लाग रहा है, और वे रेस्ट करना चाहवैं उस टाइम पे। तो आपां जड़ै हां ना ताई, जड़ै जितना रोल होणा था, ओड़ै हो लिया। इब अपणे खातर आपां नै अपणी जिंदगी जीणी चाहिए इस टाइम पे। भाई, जब तो समझ ना थी ताई, जब ब्याह करा जब भी ना समझ थी, फिर वो बालकां में रल लिए, फिर बालक भी बड़े करने जरूरी थे, फिर ब्याह भी करना जरूरी, फिर इब तो किमे काम कोनी। हाँ, इब तो काम कोनी कुछ भी। लेकिन फिर इब भी के कर रहे हैं? ताई कहानी सुनाऊं तन्नै, फिर तू बात बताइए अपनी, ठीक सै ना? कबीरदास का नाम तो सुण्या होगा आपां नै, है ना? तो क्या होया, कबीर के धोरै एक छोरा आया करदा, तो भाई न्यू सत्संग सुणांदा उसनै, तो ओड़ै रहण लग गया वो छोरा। कई दिन तक रहने के बाद, उसके बाद बोला कि उनका आ गया परिवार लेण, तो भाई चला गया। अब साधु संत थोड़ा मना करे, भैया तू अपनी मर्जी तै आया, अपनी मर्जी तै जा तो जा। अब वो चला गया। तो वो बोले कि भैया तू ध्यान तै रहियो, यो संसार भवसागर सै अर तू डूबेगा इस संसार में। तो यूं बोला, ना, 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 मैंने इतना सत्संग सुना थारा, मैं कोन डूबूं। आप मेरी मानो, मैं लौट के आऊंगा। कह रहा, तू कोन लौट के आवै, मैं फिर भी तन्नै याद दिलाण आ जाऊंगा, क्योंकि तू चेला रहा मेरा कई दिन, मैं आऊंगा। कह रहा, ना महाराज जी, आप क्यों परेशान हो रहे हो, मैं आ जाऊंगा। कह रहा, चल, मैं तेरी बाट देखूंगा। भाई, घर आळे ले गए उसनै, और घर आळे ले गए तो ब्याह ब्यू कर दिया उसका। अब कबीर जी देखैं बाट, न्यू कह रहा था, आ जाऊंगा 10-15 दिन में, और घणा आया ना। अब या कई दिन हो गए, कबीर भैया, मन्नै ही जाणा पड़ेगा। वो तो गलफत में लुट गया बस, वो तो कह गया, मन्नै वादा कर गया, लेकिन वो आया ना। अब वो गया तो देख्या भाई, नई नवेली बहू आ रही घर नै, तो कबीर समझ गया भाई, लपेट गया ही तो। तो दिया आवाज, भाई के हाल? तो बोला, भाई ओहो गुरु महाराज आए, बड़ा अहोभाग्य म्हारे घर का, आओ। बोले, अरे तू तो न्यू कह रहा था स्याणा कि मैं आऊंगा। मैं कह रहा, हाँ, अब क्या करूं, घर आळां नै ब्याह कर दिया, इब कड़ै टेम लागै था, आऊंगा। फिर मैं सोच तो रहा था आऊंगा, अब थोड़ी सी बीरबानी पुराणी हो जे, इन्हें मिलवा फिटवा ल्याऊं, फिर आऊंगा। बोले, अरे तू कोनी आवै? कह रहा, ना, मैं पक्का आऊंगा। कह रहा, देख, भी कोनी आया था ना, मैं पक्का आऊंगा एक बार। चल भाई, आज की फिर चला जाए वो। फिर घणे दिन के बाद देखा, यार, आया कोनी, तो मन्नै देखणा पड़ेगा भाई। फिर वो दोबारा लौट के गया था उनके, तो बोला, अरे, के बात लागी, आया कोनी? तो कह रहा, ओहो, देखा कोनी, घर आळी प्रेग्नेंट सै। हाँ। अरे इस माहौल में आ सकूं के मैं? हाँ। हाँ, इतना तो समझ होनी चाहिए। हाँ। बोला, अच्छा रै, फिर तू तो न्यू कहवै था आऊंगा। करा आऊंगा। इस समय तो लोग समाज कहेगा, आऊंगा। हाँ। बोला, तू कोनी आ, ना, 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 आऊंगा, बालक होंदे मैं आ जाऊंगा, फिर तो मेरा के काम रहेगा? हाँ। हाँ, लुगाई पता या काम रहेगा, फिर मैं आऊंगा। हाँ। बोला, ठीक, देख, मैं तेरी बाट देखूंगा। करा, ना, बाट देखने की जरूरत कोनी, मैं आ जाऊंगा। हाँ। अच्छा रै, तो भाई फिर हो जाए, हाँ भैया, 9 महीने हो, 11 महीने हो गए, बालक बुलक भी हो लिया होगा, फिर चाल्या कोनी आया। हाँ। तो दरवाजा खटखटा, बोले, अरे, के होया, स्याणा आया कोनी? हाँ। बोले, यार, फिर यो आया। अब वो नाक चढ़ाण लग गया, त्योड़ी पड़ गई उसका। बोले, यार, यो पैंडा कोन छोड़े। बोला, आए गए भीतर ही, के करूँ, पानी पूनी तो बुझुएगा। हाँ। बोला, बैठ जा। तो न्यू मत ना कि क्यों ना आया, इब इतना छोटा बालक है, हैं? और किमे बालक को हो जा, हाँ। कुकर आ जूं? हाँ। बोला, अच्छा, हाँ भाई, समस्या तो तकड़ी ले ली तने मोल। तो क्या करूँ? करा इबे बालक थोड़ा सा चालण फालण लाग जे, बीमारी कम लाग, चालण लाग जेगा तो। हाँ। अब फिर तो अपना आप मेरी माँ मुँह संभाल लेगी, फिर मैं आऊंगा पक्का। और तू ही भड़क मत ना लिए, तू बार बार आ जे है, मैं आ जाऊंगा, मैं अपना आप आऊंगा। हाँ। बोला, अरे भले आदमी हो, भवसागर सै। हाँ। तू वादे करेगा, तू ना आवे। करा ना, ना रे, कल मन्ने कति छाती में घुस्सा मार लिया, अर मैं कति पक्का आऊंगा। हाँ। इब ना भड़क ना लिए तू, हाँ। मैं पक्का आऊंगा। अर मन मन में सोच रहा, उड्डी गया रहा, कुकरे, हैं, बालक रोला है रे, बालक ने गोदी खिला लियो। बोला, जा, आऊंगा मैं, आऊंगा। बोला, ठीक। भाई चला गया। अब देखो, 2 साल होगी, 3 साल। बोला, अरे बालक भी बड़ा है, पैर भी चलने लग गया होगा, और आया नहीं लौट के। फिर गया, बोला, हाँ भाई, के ढंग? हाँ। बोले, अरे, यो फेर आ गया यार, यू कौन जीण दे, ये तो रस्सा हो गया। बोला, हाँ, ठीक ठाक है। बोला, फिर? बोला, भाई, यू बालक, ये भी स्कूल साकुल जान लग गया, हैं, और मेरे बाबू बूढ़ा होने लग गया, और मेरे बाबू रोज कलेश करे, ये मैं तड़के छोड़ आऊँ और घर का सारा मेरे कंधे पे आ गया भार, और मैं आऊँगा, थोड़ा मैं जिम्मेवारी में फंस गया, अब क्या करूँ? तो बोला, अरे, मैं शुरू में कहूँ था तने, तू फंसेगा। तो कह रहा, फंसे लिया तो मैं क्या करूँ, लिकड़ूंगा? ताई की ढाल कर उद्धार तो मैंने करना सा पक्का। तो बोला, ठीक सै भाई, फिर कद आगा? ए, पढ़ पढ़ लिख ले, फिर आ जाऊंगा, फिर तो यू ब्याह करे ना करे, यू बाबा बना, बल्कि मैं न्यू कहूंगा, अरे ब्याह मत करिए, मैं फंस गया, तू मत फंसिए। बोला, अच्छा, चल भाई, फिर आऊंगा। बोला, तू मत ना आइए। मन में तो सोच रहा है, यू बार बार आके तंग कर रहा, रे मेरा जी करा तो आऊंगा। हाँ। ना बड़ा कलेश काट दिया। बोला, तू मत आइए, मैं आ जाऊंगा। भाई चला गया। फिर वो, फिर होगा 10 साल हो गए, 15 साल हो गए, 18 साल हो गए। अरे छोरा का ब्याह करण लायक तो होगा, जो करना था उनको था, ब्याह करूंगा, करेगा तो छोरा कर लेगा, मैं फिर आऊंगा उद्धार करण। फिर गया भाई, तो बोला, रे भले आदमी, क्या हाल चाल? अब भैया उसके आधा तै ज्यादा कंधे तो झुक लिए और कति मुंह हो गया, पचक गया। बोला, रे के बात है, पिछाड़ा नहीं? बोला, हाँ महाराज, मैं था। बोला, तू था? तेरा क्या हाल हो गया? बोले, अरे तेरा तो दूसरा काम कोनी के? हैं, तू मेरा दरवाजा पै आएगा? चाल, चाल, तेरे तो और कोई काम कोनी, मेरे पाछे क्यों पड़ रहा है तू? बोला, यो भवसागर सै, तू एक दिन ठोकर खागा घणी, है ना? इबे तेरा पछला कर्म सै कोए कि मैं तने जगाण आजू हूँ, है ना? तो लेकिन तू नहीं समझ रहा। करा कुकर समझूं, यू बाप सै बूढ़ा, यू खासदा रहा सारा दिन, और यू छोरा ही बड़ा गया, यो भी लपेटना सै। बोले, रे तू तो नू कह रहा था कि ब्याह करेगा तो कर लेगा। बोला, अरे वे कई के साची हुए हैं, ब्याह के गीत के सारे साचे हुए हैं। कह दिया होगा 15-18 साल पहले की बात सै, ब्याह तो करना ही पड़ेगा, मेरा क्या होगा बुढ़ापा में? तो आदमी नू लपेटा है दूसरे ने। जब के कह रहा करेगा तो कर लेगा, ये बोले मेरा क्या होगा बुढ़ापा में, मेरा बाबू तो खासदा रहा, यू जान आला है, और मैं हो लिया तो ज्यादा बूढ़ा, इसका ब्याह नहीं करूंगा तो मेरी सेवा कौन करेगा? तो बोले, भाई रे, चाले पाट गया तन तो, तू अपना देख ले, जाना तो नू सै, चाहे तने घी पी ले तू रोज, तो भी तने जाना सै, हाँ। और तने रोज गंगा जल गैल नुहा दे, तो भी तने जा, यो शरीर नहीं रुकेगा, यो जागा। और तू देख अपना मोह का चक्कर में कड़ा कड़ा गलफत में जा जा के ने सारे रसपान तन्ने लिए सै। भाई ब्याह आया, तू घर वाले ने टाल करा सका था, लेकिन तन्ने कहा ना, घर वाले ने बहाना दे दिया, आपा देवा दूसरा ने बहाना, तो मेरा घर वाले ने लपेट दिया मैं। ओड़ा घर आले लपेट दिया, फिर बालक में मोह फंस गया, फिर यू बड़ा हो जे, फिर आज इसने, फिर मैं इसने लपेटूंगा, जो बुढ़ापा में मेरी सेवा कौन करेगा? तो ताई कहानी कहवै है कि भाई वो मर गया, और मरणा तै पहले ना वो इतनी प्रॉपर्टी जोड़ गया कि उसने मंडी में दो चार दुकान ले गया वो, और खूब उसकी चाल मंडी में दुकान। तो अब उसका कल सत्संग में सुनाया था ना कि जो थारी आसक्ति जड़ै रह जाएगी ना, कि भाई पोता पड़पोता का मुंह देख लूं, यूं देख लूं, इनकी नू सेवा कर दूं और ये दुखी ना होए, तो उसकी नू रहेगी कि भाई पोता का मुंह तो देख लिया और दुकान दुकून भी होगी, तो मेरे राह चलते इसका भी ब्याह हो जाए ना, तो मैं और राजी हो जाऊं। और उसमें उसका हो जाए मौत। और ओड़ा वो दुकान पे बैठा करदा, लास्ट में बुड्ढा भी दुकान पे बैठा करदा गल्ला पे। अब वो बन गया, कहानी का है, उसके कर्मा के अनुसार वो बन गया बकरा। तो भेड्डां रोड़ आण लग रहा था, बकरा ने जब देखा ना कि आज तो आड़ै तै रोड़ आ गया भाई, रास्ता किते तो बंद था गडरिया का, और रोड़ ना मंडी में तै काढ ल्याया। और जब उसने याद आएगी, क्योंकि जो आपां है ना, डॉक्टर कह 2.5 साल तक है ना, आपां ने पूरी याद रह सै। और जो आपां मनुष्य योनि ने छोड़ के ना, और जो जितनी भी योनि है, वे सारी भोग योनि है, उनने सब ने याद रहे है। हर चीज उनने याद रहे। मैं पिछले जन्म में के था, मैंने कितने भुंडे कर्म करे, ज्यां तै मैं यूं बण्या, ज्यां तै। इसलिए कोई भी पशु पक्षी, चाहे सांप तक, कितना जहरीला हो कोई चीज, पहले नहीं काटेगा। जब कोई नुकसान पहुंचाओगा ना, तब वो अपनी रक्षा में काटेगा, इसतै पहले नहीं काटेगा वो, क्योंकि उसने बेरा, मैं इसतै भुंडे कर्म करके आज तो यो शरीर मिल्या, और इब किसे भुंडे करूंगा कि कित जाऊंगा फिर मैं, तो इसलिए पहले किसी ने वो नुकसान नहीं पहुंचावे। तो भाई वो जो बकरा बण्या, उसने देखा, रै म्हारी दुकान आगी, और बाहर बोरी बारी खोल के ना रखा है अनाज की, तो सब तै पहले भाई चावल की बोरी खोल रखी, चण्या की बोरी खोल रखी, मूंग की। बकरा भाज्या, सोचा मेरी तो दुकान सै, और बकरा भाज्या, जांदे बकरा ने चण्या की बोरी थी ना, पूरा उसमें मुंह मार दिया और पूरा भर लिया। और उसका पोता ने देखा, अरे यो कौन, किसकी भाई गडरिया कड़ा हरी वो करया। वो आया अपने गल्ला पर तै उतर कर उसका पूरा मुंह पाड़ दिया उसका, और एक एक चना का दाना काढ लिया ताई वो, और वो छर छर रोवे। और इधर तै उस कबीर का आणा हो गया, तो कबीर हांस्या बहुत तेज का, अपनी संगत गैल था। तो सारे बोले, रै किमे तो इसी बात होई कोनी, बल्कि यो तो यार रोण वाला सीन होणा चाहिए, ये छोरा दो चार सुणा देणी चाहिए। अरे बेजुबान के लिए इतना बदसलूकी इसने करी, एक दाना भी ना खाण दिया और इसका कति मुंह पाड़ गड़्या और सारा लिगाड़ लिया। अरे इसको तो दया करनी चाहिए। और कबीर जी हंसे तो किमे तो राज सै, बल्कि आड़ै तो नरम दिल होणा चाहिए, बल्कि बेजुबान पे इतनी निर्दयता दिखाई उसने। तो भाई किमे बात सै। अब आश्रम गए तो पूछा कि भैया, आप गुरुजी नू बताओ, आप तो नहीं हंस सको ऐसे, आम आदमी ना हंस सके, आपकी तो सोचे कोन सा काम है, वो सीन के था? तो कबीर ने बताया, जो बकरा था ना, वो उसका, वो पोता था, वो छोरा। तो इसने तो नू याद था ना कि भाई मेरी दुकान और मेरे चणे और मन्ने कुण के खाण आला। तो यो बकरा के ना, वो दर्द का दर्द, वो दर्द ना था, वो रोवा था कि मन्ने पूरी जिंदगी यो बतांदा रहा कि आ जा, यो भवसागर सै, तन्ने आड़ै कोई ना बूझेगा। लेकिन मन्ने पूरी जिंदगी, पूरा अपना शरीर, पूरी ताकत कड़ै लगा दी? वो कुणबे में। अर कुणबे आले आज बूझे सै। जा अपना दिल पर कति साच्ची ईमानदारी तै पूछा ना ताई, कोई किसे ने कोनी बूझदा। अर आपां कितने से बूझां हां, आपां भी तो कोनी बूझां। आपां ने भी जितना काम होगा, जितना मतलब होगा, उतना ही बूझांगे। तो आपां ने ना यू बेरा काढणा पड़ेगा, यू माजरा मेरे गेल के हो रहा है। जितनी बीत गई वे तो बीत गई अंधकार में, लेकिन ईब भी ईब नू कहा भाई, करणा तो चाहवां, हो कोन रहा। मन तो डाटणा चाहवां, यू डटदा कोनी। कल थामी कह रहे थे ना भाई, मन तो और तो किमे कोनी, मन ने डाटणा चाहवां हां, मन कोनी डटे। क्योंकि मन तो के करे है ना, अपनी जरूरत में जागा बाहर। कोई भी, तन्ने मैं बात सुना रही हूँ, अब तू जाओगी ना तो तेरा मरा चेहरा याद रहेगा और कदे कदे वो बात भी याद आ जाएंगी। तो वो मेमोरी इकट्ठी कर ले मन तो। तो तन्ने जिसी जिसी जानकारी पीछे इकट्ठी करी सै ना, वे ही तेरा घूमे है। किसे बीरबानी ने तेरे तै लड़ाई कर ली, किसे ने किमे और किमे बोल दिया, या तेरा अनुसार कोनी होया, तू चाहवै किमे थी और कर दिया किमे। हर जीव आत्मा है ना आड़ै, आपां जितने भी धरती पे हाँ, जिसने एक जगह तक पहुंचा लिया, दूसरी जगह जो आत्मा में स्थित हो गया, जो संत महात्मा, वो तो हो गया एक हाइट पे खड़ा, वो सब ने देखा आपां ने। और आपां कड़े कड़े फंस रहे हाँ, आपां ने फंसणा ही आवे बस। नहीं, आपां फंसणा मजे ले रहे हाँ ना इबे। लिकड़ना भी ना। लिकड़ना चाहते कोनी। अरे जड़ै घुस सकां ताई ओड़ तै लिकड़ कोनी सकां के? जब मन्नै घुसणा, बल्कि घुसण में घणी मेहनत करनी पड़ेगी। इतना पैड़ी चढ़ेगी ऊपर तल्ले पे, तो मेहनत चढ़ण में ज्यादा लगेगी या उतरण में? चढ़ण में लगेगी ना। तो आपां ने दुनिया फंसण में घणी मेहनत लगाई, वा कर ली आपां ने। अरे लिकड़ण में ना करणा चाहते, चाहते कोनी ताई आपां। और जब तक ना चाहवांगे ना, चाहे तू कड़े जा ले और किसके सामने बैठ ले, कुछ कोनी हुआ, तू नू की नू रहेगी। लेकिन जै तन्नै अपना किते भी बैठ के नै एकांत में नू कर लिया ना कि भाई मैं घणी दुखी हो ली अब, आपां लड़ाई बड़ाई में तो कह द्यां, यार मैं तो घणी दुखी होगी, बस राम ही बैठा ले मन्नै, बस इब तो मैं देखणा ना चाहूँ किसे का मुंह, बस इब किते मौत और किसे की आंधी हो ना, मन्नै ले जे राम। कितनी बार कह चुके होंगे ताई आपां ये बात, बेरा नी कितनी बार कह चुके होंगे। तो एक तेरे बरगी ताई थी भाई, घणी तंग आ ली वा। खेतां में जा रही और घास की गठड़ी घणी भारी बांध ली उसने। अब वा कती रोवै, कितने निर्भाग बहू सै, कदे भी खेतां नै कोनी आवै चारा लेण। हैं, कैसा छोरा है, बहुआं के हो लिए हैं, मैं इब तक बुढ़ापा में यू घास बता, मैं कड़ा दुफारी में कौन उठवावै मन्नै यो। और घणी रोवण नू सोची, हे भगवान, किसे की मौत जाण दी हो ना, मन्नै ठा ले, मैं कोनी जाणा चाहूँ उन कुणबा में, और कुणबा उन घर में ना जाऊंगी तो फिर मन्नै पड़ोसी कितनी देर बिठा लेंगे, जाणा तो उनने का पड़ेगा। और वा याद कर रही मौत नै, और मौत जा रही किते तै, तो नू बोली, ए मौत, जा किते जा रही हो ना, मन्नै ले जा तू, मैं कती 1 मिनट में चाल पड़ूं तेरे धोरै। और गठड़ी तो उठ ना रही थी, रोवै थी, घर क्यां नै गाळी दे रही, सकर दुफारी में। मौत नै सोचा, अरे घणी दुखी होगी। बोली, आगी बुढ़िया ले मैं। हैं? बोली, ए, तू कौन सै? नू बोली, मौत। तू तो याद कर रही थी, चाल इब। बोली, ए, नू कुकर चालूं, यो भरोटा ठुआ दे, बस हो गया मेरा तो काम। अपना काम यो हो रहा है ताई। हाँ। हैं? सो गया। ठुआ के भरोटा, तू अपने और मैं अपने। मन्ने क्या था मतलब? मन्ने तो अपना भरोटे का मतलब था। आराम मिल गया, भरोटा ठुआ, रानी मौत आएगी। तो आपां जब तक तंग ना होवांगे ना, खवा तो सा बेड़ी काट दे। हाँ। इब तो नू सोच रहे हो, 2 दिन तो रही, बेड़ी घणी मुश्किल से। यू कुर्रा सा पाल लिया। यू नरेश भाई ने पंप मार के उद्धार हो गया। यू क्या का उद्धार हो रहा है? है लुआ में हूँ पड़े सा, चुप हूँ सा, हाय होठ सूख गया। हाँ यार, दूसरा 3 बज गया। आ शांति, इशारा तक बात कर ले। हाँ। खाज करूंगी, नू देख ले, पांचवा दिन रह गया। मेरे बोलना कसूता काम से। ताई? चुप रहना कसूता, बोलना सहज से। तो आपां ने वा उल्टी बाणी पकड़ ली से, हाँ। वा उल्टा कायदा पकड़ लिया जो घणा मुश्किल से। चुप रहना तो कितना आसान से। अपनी एनर्जी बचे, आपां खुद ने देख पावां कि मेरे भीतर के चाल रहा से। इब तो गाड़ी चलदी रही है, चलदी रही है, सब पेट्रोल खर्च हो गया, टायर घिस लिए। और गाड़ी नु कह रही है, मत चला इब। ना चाल, जब तक साले टायर अपने आप लिकड़ के ना पड़ जे किते। मंदिर में पावेंगी 10-5, पार्क में पावेंगी, उड़े मनोरंजन हो जाएगा, एकला ना रह कती। लेकिन चाहे उधारी कर तू, और चाहे 84 लाख, चाहे कीड़ी बण और मकोड़ी बण, और चाहे तू भेड़ बण, चाहे तू चित्ता बण, और चाहे किम्मे बण, पेंडा इस तरह छूटे नहीं गा। तो इब आपां ने हमारी सबका उदाहरण सही है। सबका सही हो, जब तक आपां ना करांगे ना भाई, कोई तो कती पड़्या से, और कोई रास्ता लाग लिया, और कोई रास्ता लागण की सोच रहा से, कोई तो सोचे कोन रहा। थारे तो बड़े अच्छे कर्म है, थम आड़ै आगे। और आड़ै का यो नियम से, थोड़ा जबरदस्ती बंधना पड़ गया। और जो गाम गुआंढ की बात होंदी ना, सोनीपत रोहतक ब्याणी की, नु कहंदे, "रे भाई, हम तो चलां, हमने के आना आड़ै, हम तो कदे कोनी आवां।" नु ऐसा ना। अरे, तुम्हारे में तो कुछ अनजान ही से हैं जो जा भी ना सकते। जा ही ना सकां। उन्हें तो न्यू कह दे ना भाई, एक महीना रुकणा सै। अरे तेरा भीतर भीतर गाळी दे सकै कि जावां कड़ै। जावां कित, अरे फिर के आड़ै रहणा पड़ेगा, मत। जा यार, हरियाणा की बात भी होती ना। हाँ। के रे बोल चाल के ना, किसे नै बाळक का सहारा लेके ना बस में बैठा दिए। हाँ। और ओड़ उतर लेंगे। हाँ। ताई नहीं डटण वाळे थे ताम। हाँ, यो तो इसा काळा पाणी लिया। यो उद्धार उद्धार कुछ ना करणा आपां नै। उद्धार तो यो हो रहा है, आड़ै तै लिकड़ लिया, जब उद्धार हो जाएगा अपणा आप। ना ताई? देख, ना प्यास अधीन ना होए कती। और वो जो स्वामी जी ने वीडियो में की ना भी चिंतन, चिंतन करना। मन्नै जन्म लिया था, किस लिए लिया था? और मेरी बेकुलता, दुख, शांति, ये कई चीज महाराज की मेरे याद है। आज मेरा यूं ही चाल रहा था सब दिन का। ये करते, करते, करते मन कित, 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 कित घूमे गया, घूमे गया, और फिर है ना, ऐसा समंदर आ गया, न्यू जाणू तो चक्कर हो गई। काल भी दो तीन बार, परसों आंते ही भी। तो या अपणा धोरै ना इतना दुख सै, हाँ। शास्त्र न्यू कहै हैं, आपां इतने जन्म ले लिए कि बड़ा तै बड़ा समुंदर भी, आपां इतने रो लिए, हाँ, इतने दुखी हो गए जन्म ले लेके, बड़ा तै बड़ा समुंदर भी छोटा पड़ जाएगा। और इतने जन्म ले चुके हैं कि बड़ा तै बड़ा पहाड़ छोटा पड़ जाए, अपनी हड्डी इकट्ठी कर लें तो। लेकिन आपां नहीं आ रहे सां, आपां तो वो सां भाई, 100 जूते खावांगे, तमाशा घुस घुस के देखांगे। Our new ना बेरा, तमाशा तो तेरा ही हो रहा है ना। तो फिर जा या बात पक्की हो ना, फिर आपां पागल सां के? अपणे यूं नहीं समझ में आ रहा, या बात भी समझ में आ रही है कि भाई म्हारी किमे पूछ कोनी, तो फिर बेइज्जती हो के देख उस्से खातर काम कर रहे हां, और उन्हें म्हारी वैल्यू भी कोनी। और फिर तेरी वैल्यू तू तो कर ले, फिर आपां क्यों कोनी कर रहे? हो ना रही, तू उसमें रस ले रही सै बे। रस ले रही, करना। बिना रस ले ना, फिर पड़ोसियां काम क्यों ना कर देंदे? इब थारा कोनी करांगे, रोटी थारा खावांगे और पड़ोसियां तड़के झाड़ू और उनके गोबर बारी उनके करांगे। फिर ओड़ा क्यों कोनी कर रहे रे आपां? जब करण का है तो उनका कर देणा चाहिए। आपां लिकड़ना कोनी चाह रहे, आपां नै आ रहे चस्के ओड़ै। आपणी हालत आपां नै जर्जर न्यू कर ली के भाई किम्मे भी हो जे, अब के कहांगे, ये खून के रिश्ते सैं, और दो बर्तन सैं तो बाजते रहेंगे। ये बर्तन, ये वाले बर्तन ना रोटी खाण वाले, ये हार्ड सैं बर्तन है, ये बाजेंगे बड़ा बड़ के। और इबे तो दो चार बूंद सै ले रही ताई, है ना, घणा घी खाया होगा, इबे 10 साल बाद फिर के होगा? तो आपां रोज अर्थी सामने जावै अपणे, रोज आपां नै ये सारी बातां का बेरा, और अपणे तै छानी थोड़ी ना कोई बात सै, सारी बात अपणे भीतर सै, लेकिन फिर आपां कर क्यों ना रहे? क्योंकि आपां करणा नहीं चाहते। तो फिर क्यों ना करणा चाहते? फिर तो रो मत। फिर कम तै कम या ईमानदारी तो रख सकां सां ना भाई, हम तो जिसे हां उसे सही। फिर न्यू ना कहो फिर दुनिया आगे, अरे हमने इस खातर न्यू कर दिया, इस खातर न्यू कर दिया, अरे बड़का, फिर क्या गा किसका रहा है? तन्ने पैदा करे उसे खातर कर रहा किमे बड़ा काम कर दिया? खाए जा मुक्के उनके ही चुपचाप। यो तो किमे बड़ा काम कोनी, थारे तै पैदा होड़े, थारा शरीर तै पैदा होड़े, थमने रामलीला रच दी इतनी बड़ी। देखा तो उसका छोरा, उसका छोरा, उसका छोरा, छोरियां के बालक, छोरियां के बालक, ब्याह हो तो इतने म्हारे, और फिर तेरा खातर के? तो कुछ भी ना, तो कदे विचार तो कोनी करया ताई, कुछ भी ना के, यू तो तेरे में तै लिकड़या होड़ है ना, तो तू तो अपणा खातर कदे कोनी जी ना, और वे फिर बेइज्जती मारे, और म्हारे तो बेइज्जती भी कोनी लाग रही, हम तो इसे ग्रीस ला रहे हां, इबे इसी बेइज्जती मारेंगे, और फिर थोड़ी देर में कह दे, किमे कह दे, फिर ए कोई बात नहीं है ना, मुंह ठीक था इसका, न्यूए कह दिया था, कोई बात, न्यू कह दिया करें। अपणे किमे इसी बात लागी कोनी है, और ना लागी ना, तो यो राम सब तै बड्डा सै, यू ऐसे ही मारेगा कालजा में, फिर ना ओड़ा लाठी और भीत, फिर न्यू कही, थोड़ा सा सह ले, मेरे तो सहन ना हो रहा, फिर ना सुनाई होवे। ओ, किसे का रोला हो रहा था, कोई आगी, न्यू बोली, बेबे, सब कहो सही होता है। हाँ। तू अपने घर आ जा। बेबे, तो घर घर हो रिश्ता, जा तू अपने घर। तो जाते ही तो आपां दुनिया समाज में क्या करां? अरे म्हारा हो रहा था, कल थारा हो गया, क्या बड़ी बात हो रही सै? हाँ, बस। हैं? आज फलाणे को हो रहा, आज उसको हो रहा। आपां एक जिसी दुनिया, इसलिए तो फिर साधु संतां ने अलग बनाए ना ये, कि तम जब तक उस दुनिया तै नहीं लिकड़ोगे, और थारी अपनी रली मिली सरकार चाल रही सै। जब थम आड़े, इब देखो आप अपने घर न होंदे, और इतनी बार आपने यो रोना आपने रोक राख्या भीतर में, कदे ऐसे हालात हो गए कि आप छक कर रोना चाहो थे, और तो रो भी ना पावे। रो भी ना पाओ ना। इतना देर रोवे ना तो वो मेरी भावना समझे। हाँ। कि मेरे कम से कम दिल का पूछणिया कोई हो जाए। और के बेरा इतना पड़ोसन आ जाए, "ए, क्यों रो रही सै?" और मैं वो रोना छुपाऊं के उस गेला बतरे मारूं, इब करूं के? अपना घर भी इसा कोई कूणा कोनी के छक के मैं रो ल्यूं। और भी न्यू कहूंगे, किसे ना खुशी का दिन हो, "ये देख, इसने रोना पा रहा है।" तो मेरी जिंदगी भी मैं अपने अनुसार कोनी काट पा रही ओड़े तो। और फिर भी मैं ओड़े जाना चाहूँ, तो क्यों जाना चाहूँ? यो तो बात अपना आप तै पूछनी चाहिए ना, क्यों? के पड़्या है ओड़े? कुछ नहीं पड़ा, उन तै लगाव इतना करड़ा हो गया। आप उनने मत कहो, उन तै लगाव कोनी। आपां जीवात्मा ना, आपां मजे लेवां उन तै। उन तै आपां मजे ले रहा है। ए, मेरा बालक इतना बड़ा हो गया, ए, थोड़ा और बड़ा हो गया, इब छोरा इतना बड़ा हो गया, इब नौकरी लग गया, इसको छोरा हो गया, ए, फलाने म्हारी चर्चा कर रहे थे, फलाने समाज में म्हारे बारे में के बात चल रही सै। वे कोनी फंसा रहे, फंसा आपां रहे सां। लेकिन इबे आपां फंस कोनी रहे, अपना दम कोनी घुट्या इबे। जिस दिन दम घुटा आपां ना, वो डांगर सां। कहीं बता ना, कल नाल देण आला। मतलब आपां, इब आपने देखो, आपके सामने कितने लोगां कैंसर हो रही होगी, और गांव में इसे जरूर होंगे जो एक कोणे बुड्ढा बुड्ढी सड़दे होंगे, पोते पड़पोते कौन बूझे है, किसके धोरै टेम सै, और उनकी जान भी ना लिकड़ रही होगी। फिर कौन राम राम करे, राम राम के करेगा? राम राम बोलो, इब तेरे में रह के रहा है, वो भी के बूझेगा? फिर वो इसी मौत ही आ जे, फिर वो मौत भी कोनी आनी। जब अपने भीतर किमे रह है, चाहे वह ताकत है, शरीर की ताकत हो, बुद्धि की ताकत हो, इब तो समझ भी पा रहे हो, थोड़े दिन में समझोगे के कुछ कोनी होने वाला। लेकिन हमने सारा किमे आगे तै दिखदी हाण भी कितने मूर्ख सां, सारी बात जाणां हां, लेकिन अगला नै चापलूसी तै पानी गिलास ही धर दें कि जाणां सब सां, लेकिन करनी कोनी भी हमने। चाहे तम करो और चाहे ना करो, जिसने या दुनिया चला रखी सै ना, उन सबका इलाज भी बांधना हो सै। और फिर वो इसा इलाज इसा बांधेगा, फिर न्यू कहा भाई, फिर कोई कुछ कोनी कर पावे। तो कुछ भी कर लो, कुछ ना हो पावे। कुछ ना हो पावे। वो हो तो इब ही जाओगा, जब आप समझ लाग गए ना कि भाई, इब तो इसी जिम्मेवारी भी कोनी समाज थूकेगा। मैं अपना उद्धार कुकर कर ल्यूं, और अपना उद्धार अपना करना ही तो होगा। साधु समाज आपने बता सकेगा, एक संत आपने बता सकेगा, अरे मत ना गलफत में बवे, मत ना बहानेबाजी मारे। लेकिन अपना तो यो ही है फिर भाई, इसी में जिंदे आया और ठान राखी भाई, हमने तो मरना इसी में है। फिर आपां डबल डबल रोल क्यों जीवां सां? तो यो तो भाई आपां ने तय करना है, जिंदगी का आपां ने करना के सै। बताओ। सोंदे होंगे तो टाइम नहीं लगा, ये आज तक मरे होड़े पशु है, नीचे देखे कुकर पड़े सां आपां तो। हाँ, सारी हालात भीतर बाहर की खोल के धर दी आपने तो ये सारी। हैं? उठदे होंगे, फिर बैठना पड़ेगा ओड़े। आए चने खा खा के कितने चने खावां? हैं? आए सीत इतनी अच्छी होया गामा, ये के दे रे साड़? क्यों भाई? हाँ, के दवाई डाल भाई, 7 दिन किताब बनी पड़ेगी। जल्दी है, 7 दिन और। ये बेड़ी आड़े की कट्टा, पहले तो वे तो हमने स्वाद दे रही थी वे बेड़ी तो। ये आड़ आली बेड़ी कुकर कटाई भाई। भाई, 7 दिन हो जाए, फिर तो आड़े पलट के ना देखा। लेकिन कोई अच्छे कर्म थे, चाहे कड़वी दवाई हो, इलाज तो ओड़े तो बंधेगा, चाहे कितनी कष्टी आ रही हो। और कष्टी क्या की है या? बस अपना अनुसार हो कोनी रहा। और इसे ने तो तपस्या कहवे हैं। चाहे आपां ने जबरदस्ती तपस्या कोई करा रहा हो कि भाई नरेश भाई घेर लिया आपां ने, लेकिन असली तपस्या तो यो ही है कि आपां देख पावां। कौन सी ताकत थी, कौन सी शक्ति, कौन सी जो हमने रखा थी ना, म्हारा तो कोई संभाव भी ना था। आण का बस मालिक की दया मेरे की बाहर रखा सी। अरे मालिक कोई कोनी, कुछ कोनी, कोई कोनी मालिक आड़े। या बात भी कह के आप पर्दा डाल लिया। आए मालिक ने यो कर दिया। अर फिर किमे भूंडा हो जे, ए भगवान तो बेरा नी सै के आड़े ना धरती पे, अर हमने तो किसी का बिगाड़ा कोनी को। आपा ही मालिक सां आड़े। जो आपा करां, कदे इसा कर्म हो गया होगा, कोई अपने तो इसा अच्छा कर्म हो गया होगा, उस अच्छा कर्म ने भैया इस किसी ने आशीष दे दिया होगा अपना तो कि भैया इनका इधर मुख हो जे। ओ जा। जो आपा ही ने कर्म कदे करया था। यो भूल चूक का कोई सत्कर्म बन गया होगा, भूल चूक में वो। हाँ, और उसका फल आपा ने यो कर रहे हैं, और उसते जबरदस्त क्यों आ गया, इब अपना आपने कुकरे बांध रखा है। मैं कहूँ, जे हरियाणा की बात होंदी ना अपनी, तो आपा ओड़े तो टाल लेंदे कि भाई अपने तो सहन कोनी हो रहा, कौन ये खावे? ताई तो कति को रुकण आली थी। चाल पड़ दिया अपने डोका ठा के, ए, रोहतक तक क्या किसी ने पूछ के चाल पड़ूंगी, और मैं कोनी आने वाली किते। इसका तो उद्धार होया ही पड़या। है ना? तो अपना कोई सा सत्कर्म हो जाए, कोई सा साधु संत का आशीर्वाद हो जावे है कि पिछले जन्म में कोई सा करया कि भैया ऐसी जगह पे आपा ने आणा पड़या जबरदस्ती। और आड़े थारा आण तो पहले 7 दिन बांध दिया, नहीं तो थामे एक दिन आन दे, और एक दिन होंदा सत्संग, अगले दिन भैया चल टोर ले घर ने यार, तारांगे खाट पे पड़े कने रुका कोनी रे। थारा आण तो पहले 7 दिन करया गया, और हम 7 दिन का टेम काढ़ के आए। तो कोई परमात्मा कोनी, आपा ने किसे किसे कर्म करे हैं, वे सामने आंदे रहे हैं। ई भी सा कर्म का संकल्प लेना चाहिए आपा ने। जब आपने कदे यू आओ ना लहर उठ उठ के ने, तो बोलो कि मैंने ऐसा कर्म करा था भैया, आपने हर चीज याद आवेगी। तो आप ये करो कि भैया मेरे तो ऐसे ऐसे कर्म हो गए, भूल चुकता है, और जब वे जिंदे हो तो भाई हम माफी मांगा उनते कि जाण अनजाण जाण में म्हारे तो वो भूल हो गया, मूर्ख थे, तो हम सब तो माफी मांगा, हमने माफ करो, क्योंकि वो बोझ इब भी है आत्मा पे। कर्म चाहे आपने बचपन में करे हो, लेकिन बोझ है ही बे। और मान लियो तो साची बात, और ना मानो तो वो जन्मा जन्मा वो बोझ तार भी ना पाओगे। नहीं पावेंगे। तो म्हारा कर्म करण तो ये होया है, और जब दुख हो रहे हैं तो म्हारा करणा ही तो वे दुख हो रहे हैं। तो ये वापस सोच लो भाई, तो हमने करना कौन सा है, एक साइड तो होना ही पड़ेगा। जरूर, जरूर। ये बात दीवार उस पलड़ा में तोल जा कि 1% आड़े भी 7 दिन तो आड़े रह लिए, और इब तो हम 7 साल के आ लियोगे पहले, इब 7 साल तो पहले तो आने वाले नहीं लागन दिया नहीं। ना, हम ये क्यों ना उड़े जाके हम ऐसा संकल्प करें कि ईमानदारी ते जीवन जीवें और उसमें ते ईमानदारी की कमाई में तो सत्कर्म में भी लगावें और तावले ते तावले अपनी पूरी तैयारी करें। नरेश भाई, मैं बताऊं, सत्कर्म किस खातर से? प्रत्यक्ष ज्ञान नू कह रहा है कि थाम गृहस्थी सो। गृहस्थी कौन? इबे छोटे बालक से, इबे जिम्मेवारी थारे कंध्या पे से। उन खातर कहा कि साल में एक महीना आड़े रहो, लेकिन थारा कारण कौन सत्कर्म? थारा सत्कर्म तो थारे खातर आड़े रहो। यो सत्कर्म से। थारे का तो ओड़ा ना, ओड़ा अपना हड़काले कर और तू दूध और घी इकट्ठा कर और भाई गुरुजिया तो पूछा, गुरुजिया ने कोनी घी की जरूरत से। गुरुजिया ना घी तो जब लागेगा, जब थाम जो मार्ग ने ल्याए, अपनी जिंदगी जवानी काट के, उस ज्ञान पर थाम चाल लो। और वो चालोगे आड़े, ओड़े कौन चालो? के गावड़ी राख के ना उसका वो बाछड़ा उसके नीचे, भैंस उसके नीचे, ओड़े सारे दिन कुछ कौन रहा, तेरे परिवार खातर हो रहा है। और तू सोचा पैसा जोड़ के पैसा दे दा, पैसा की ना जरूरत सही इस योगी ने, इसने तो क्या की जरूरत है कोनी ना। यो तो जाते ले लिया, नहीं तो कहता था उल्टे ले जो। यू तो ईब आड़ा एक आदिवासी से, उन्ना जरूरत पड़ गई, कितने लोग तो ऐसे हेल्प कर दे हुए तो। अरे जिसके ऊपर माँ काली की, काल भैरव की इतने साल पहले कृपा थी, जिसने अपना आपना छोड़ के परमात्मा पा लिया, उन्हें थारे घिया की जरूरत है के, थारे पैसा की जरूरत है के? उन्हें थारी जरूरत ना, वो थारी जरूरत से, थारे सामाना की जरूरत ना से। लेकिन वो कहे, हम तो ओड़ा जाके करांगे सत्कर्म। वो सत्कर्म ना से, वो पाप पुण्य का चक्कर से। उसने तो जब घणा अच्छा लगेगा, जो व्यवस्था उसने ले, याड़ा क्या खातर, कबूतरा इन कुत्त्या खातर थोड़ा ना व्यवस्था से। याड़ा लोगा खातर व्यवस्था है कि जब सारा कुछ में हो लिया, इब क्या खातर पड़ा है कि पता नहीं कूलर में पानी घाल्या है कि नहीं। भाई, तू बाछड़ा बन जाएगा रे, तू छोड़ उस गावड़ी ने, और तू तो रह जा आड़े। तू बेरा क्या खातर पड़ा है? पड़े, तुम पड़े क्यों सो? क्यां की जरूरत सै, बता ना, क्यां की जरूरत सै? बताओ, बीरबानी की जरूरत सै के वा घणी परेशान हो जाएगी? वा भी बेरा ना चूहिया बणेगी अर तू कड़ै सांड बणेगा जाए के नै, अर फेर ना परेशान होगी वा। कितनी बार वा तेरी माँ बण ली होगी, भाण बण ली होगी, के के बण ली होगी, लेकिन तेरा इब भी इतना मोह सै उसमें। इब तो जिम्मेवारी नहीं रहनी चाहिए। और छोरे बहू क्या खातर अपनी माँ नै संभालेंगे? इतने साल नौकरी करके नै, बीमारी में भी तन्नै उसका साथ दिया, उसनै तेरा दिया, बाळक चिड़क हो गया। इब क्या नाम का? मौत आओगी, तन्नै पूछ के आओगी के? और फिर भी तू न्यू कह रहा, वो उसका के बणेगा, उस पर घणी मेहनत नहीं होनी चाहिए, तू कर ले, तो बैले होगा, फिर ढोंदा रहिए। अपनी अगत देख ले भाई, सत्कर्म की जरूरत। सत्कर्म तो सारी दिन वीडियो बना सुना कि इब यो पेड़ कौन सज्जन लगा के गया होगा कि तपदी लू में कितने लोग आड़ै तपस्या करे हैं, कितना आशीष मिला, इतनी लू में किते बैठदे नहीं थे। तो ये सत्कर्म तो यो है, कितने आड़ै 500 तै ऊपर तो पेड़ लाग गए, तो इनमें पाणी द्यो और आड़ै रहो, तो ना 1 रुपया कमाणा, ना कुछ करणा। कपड़ा, लत्ता, दवाई, पाणी, हर किमे योगी जी ल्यावेंगे। और उसका तब का बेरा पड़ जा, भाई, मैं तो आ गया, ले भाई, ल्या भाई। अब ये बाळक रहा है बाबूलाल, कितने एक महीने, एक साल तै ऊपर है, सारा खर्चा के बाबूलाल, कभी ऐसा होया? समय तै पहले हो जा कि ना, अब सर्दी आ गई, अब गर्मी आ गई, तो आप अगले नै तो मौका द्यो ना। आपां के करां, अपणा मतलब की बात पकड़ ले, हाँ बस, कि मन्नै रहणा तो ओड़े सै, और तेरी बातां लेके तो इतना ए असर होगा जितना तन्नै मात मानी। लेकिन अगर किसे कर्म का कारण, अगर कोई संत आपके ऊपर मेहरबान है, या मेहरबानी सै थारे ऊपर ही भाई, कि तो हमारे को काल भी सत्संग मिला, आज भी मिला ना, तो देखो कितना वो बाबा कब तै आ रहा है, उस तो बोलना ही बंद करा दिया, एक साल तक बोलना मत तू, वो किसे गेल नहीं बोल सकता। तो आपां के करां, जब अपणे ऊपर मेहरबानी हो ना, न्यू सोचां न्यूए चालेगा। आपां नै या जिंदगी न्यू खो दी, न्यू सोचां न्यूए शरीर रहेगा, न्यूए घरआली रहेगी, न्यूए बाळक रहेंगे, बस सुख है ना, जो बाळक पोता पोती बड़े होंगे, हम न्यूए रुक जांगे। रे वे बड़े हो रहे हो तो तम भी तो भीतर जा रहे हो, तम भी तो डाउन जा रहे हो। तमनै या कुकर नींद आ जे है, मन्नै न्यू नी समझ में आंदा कि काल मेरा के होगा। थम काल प्रोफेसर साहब न्यू कह रहे, हमनै इतनी हैरानी होई, हैरानी तो हमनै थारे पै हो घणी, तमनै हमारे पै, म्हानै थारे पै होए है। फिर सारी बातां का बेरा, इतनी जिंदगी खो दी, ओड़ै लट खा रहे हैं बातां बरगी, एक बात इसी कह दें, इसी कह दें ना, वा ठाए पड़ रही ना, कि इसी बात होए के ना हो जिंदगी में, इतनी बेइज्जती मारे थारी, लेकिन फिर भी थाम वही काम करो। क्या तो घणा काम कर लियो, कोई राजी हो जे, कोई अच्छा मुंह तो देख ले। अरे इतने दरिद्र हो गए के, इतनी भी शर्म नहीं आ रही अपने आप पे, इतनी भी दया नहीं आ रही कि वे ही हमनै दर दर की ठोकर दे, वे इसी बात कह दे कि धरी ना ठावे, ना ठाई जावे, ना किस तै सुणाई जावे, ना उन तै लड़ सकां दिल खोल के, ना गाली दे सकां। और उन्हें खातर फेर कर रहे, शर्म तो थारै अपणा आप पै आणी चाहिए। किस खातर कर रहे सां? और क्यों जिंदगी और पूरी जवानी बर्बाद कर दी? और ये भी लिकड़न की ना सोच रहे। और मौत इसा थप्पड़ मारेगी ना, सहन नहीं होगा। और उनके सामने कीड़े पड़ेंगे ना, कोई बूझण आला ना है। वे तो अपनी ड्यूटी में न्यूए मस्त रहेंगे। उन्हें थारे क्याहें की जरूरत ए कोनी, लेकिन थाम इसे फंस रहे हो कि हमारी जरूरत समझो। और वे कह रहे, साइड हो ना तू, अब आण दे। थाम आड़ै परेशान हो रहे, और वे बेरा कितने खुश हो रहे होंगे। सही चाल गए बुड्ढा बुड्ढिए, परेशान और कर कर राखे थे। बल्कि योगी जन जोड़ रहे होंगे हाथ, सही है, बाबा नै तो बुला लिए। बाबा नै कहा तो 2-4 महीने बाबा ही राखे इन्नै तो। जब ना फोन करके पूछां ना पीछे तै, ओहो, बड़ा शांति तै, सुख शांति तै रह रहे हैं। नहीं होगा इसा काम, ताई बता। कति ताई इसा हो रहा हो, इसे राजी हो रहे हो, कूद कूद कै। लेकिन या सच्चाई कह के, सच्चाई सच्चाई थोड़ी ना है, या काळजे में लागदी क्यों कोनी? भीतर में ना जाती या सारी बात, तो या भीतर ना चुभती, या तो बात समझ में भी आ रही है। हाँ। और फिर वो भीतर ना जाण दे रहा, भीतर। भीतर कौन कौन जाण दे रहा? अपना आपा ही ना जाण तो दे रहा। अपना आपा, एक मिनट, अपना आपा जब मन्नै कोई घायल कर रहा है, एक तो और रास्ता ना बेरा पट रहा आदमी नै, के करूँ भाई, आड़ै मरणा पड़ेगा, रास्ता ही कोनी दूसरा। ना मन्नै अक्कल थी भाई, जितनी अक्कल थी, मैं अपणे आस पड़ोस में यो ही देख रहा था, मेरा बाबू न्यूए जिया, दादा न्यूए जिया, मन्नै भी न्यूए जीणा पड़ गया। भाई, अक्कल ए कोन थी ना जब तो, इब अक्कल भी आगी, अर इब रास्ता भी बेरा है। इब तो नू था ना कड़ै जाऊंगी, इब थानू कहते बुढ़ापा में कड़ै जावां। हाँ, ओड़ै भाइयां का राज भी कोनी, भतीजा का राज आ गया, ओड़ै भी कोन जा सकदे, अर आड़ै बहुआं का राज आ गया, आड़ै भी नहीं रह सकदे। कड़ै इब राजपाट आपका रहा, अर राजपाट चाहे थारा रहो, हाडियां में जान कोनी रही। चाहे कितना किलो घी धरया हो, इब तो हम खा नहीं सकदे। ले भाई, जिम्मा रहा है भाई, ले कसी कसोला काम करया, पसीना खूब आ गया, ले भाई, दूध घी खा लिया इब तो, इब पचेगा कोनी। अर 5-7 साल बाद तो और हालत खराब होण आली सै। थाम को छान्ने ना हो। इब जा गाम गुआंड में देखा ना हालत जिसकी, के भाई सांड नै रख, काले सांड नै, काले कुत्ते नै ओड़ै धर्म कमाया, इसकी मौत आजे। है नहीं से लोग, है ना? लेकिन जब बाबा नै पूछा और इसके कुकर प्राण लिकड़ जे, इसकी तो मौत भी कोनी आंदी। तो उसने पूरी जिंदगी करया के सै? यू ए करया जुकर आपां कर रहे। तो जो नू कहै ना कालजे में कोन लाग री, आपां कालजे में लागण कोन दे रहे। इब आपां नै नू बहम सै, इस बात का बहम यू सै के नुए चालेगा। ये काला तो धोले बाल आ गया आपां नै, लेकिन आपां में समझ यू ना बढ़ रही। कह रहा, ये जब ये सारी चीज चेंज होएगी, तो मेरा यो शरीर जा रहा है, यू मैं बचा नहीं पाऊंगा। अपणे धोरै दो चीज इसी परमात्मा दे सै, अपणा शरीर की ताकत और यो समय। ये दोनों इकट्ठी ईब भी थारे धोरै थोड़ी बच रही सै। अरे बुढ़ापा में समय तो होगा, लेकिन ताकत नहीं बचेगी। बीमारी का घर हो जाएगा, ठा नहीं पाओगी तू अपणे गात नै। और समय खूब बचेगा, लेकिन तन्नै सुणाण आला कोई ना होगा, ना तेरी कोई सुणन आला होगा। तो लागण आपां यो बात ध्यान कोन राखदे, जबे तो लाग कोन रही। आपां इस गलफत में सां, इसनै निश्चित हो गए भाई के नुए चालेगा। और किसे नै देखा सा ना, बोले, "अरे, इसकी आ रही, अपनी थोड़ा ना होगी।" जब किसी के अर्थी पे भी चाल पड़े ना, शमशान घाट में खड़े हाँ, ओड़े बस ला के ना गोसे गासे दो चार हाथ धो के ना, "अरे गावड़ी ना, उसका काम हो रहा, उसका काम हो रहा।" नू ना बेरा, you line लाग रही सै, अगला लिकड़ लिया, तू आगे आ गया इब। यू एक लिकड़ लिया, तू आगे आ गया, एक लिकड़ लिया, अभी तू देख कितना पास में आ गया। यो तो बार दुखी कर रहा है, अपनी ना मान रहा उस चीज ना, तो तेरी तो आनी है ना। यो तो आपां, यो भरम तो फिर राम तोड़ेगा। यो भरम तो चाहे तो आपां तोड़ लिया, और ना तो फिर जब तोड़ेगा, जब, और फिर घणा मुश्किल हो जाएगा। यो तो टूटणा ही सै। यो तो रावण का घमंड ना रहा, यो भरम उसका भी था ना, सोने की लंका सारा की मेरे को कौन सा, जब रावण का ना रहा, अपनी तो औकात के सै। और यो भरम ना टूटेगा तो तोड़ने वाला तो अपना तो शक्तिशाली सै ना। तो अपन यो भरम चाहे अपना जीते जागदे जब तोड़ लिया ना, कि मैं तो जो अपना तो साधु संत सैं रे, उनका भी तो घर परिवार होंदा होगा, नहीं होंदा होगा उनका? कोई सा तो है नहीं आसमान में टपक गया, रोड़े पड़ के ना आ गया भैया समाज में। उसका भी घर परिवार होंदा होगा, उसका भी घर होंदे होंगे, उसका भी रिश्तेदार होंदे होंगे, उसका भी यारे प्यारे होंदे होंगे, उस खातर भी नू दुनिया होंदी हो, उसने के इसा दिख जावे है? दिख तो आपां ने भी जावे सै। इब घर न जाओगे ना, एक एक बात इसी बोल लेंगे, वे हांड्या ही। हाँ, घणी अंधेर हो रही सै ना, हैं? तन्ने कति शर्म नहीं आई, ये बालक कुकर रोवे थे, हांड्या ही ना। तन्ने बस अपनी अपनी पड़ रही सै। चौड़ा है के मौत आ जे, मौत तो ले जा सके था हमने। और जब थाने बेरा था कि मैं स्वागत कोनी होना ओड़े, जड़े तड़फ रहे हो ना जान खातर है, कोड़े नहीं फूल माला लेकर, ओहो, घणे दिन में आई, हम तो सूख गए थारे। नो क्या खतरा है? रोज इन बातां का, दिन में कई कई बार हो अपने के लिए बात है। चाहे कोई पड़ोसी सी बात बोल दे, चाहे घर आले बोल दे, पड़ोसी बोले तो सींग फंसा लेंगे। पड़ोसियां की तो, पड़ोसी तो डरे है ना, पड़ोसी थोड़े बोलेंगे। लेकिन अपने जो अपने तो पैदा होए ओड़ हैं, वे इसी बात बोलेंगे था हमने, लेकिन फिर भी मरांगे उन्हें खातर। तो यो बहम है ना, यो बहम है, यो घणा तकड़ा टूटण आला सै, लेकिन फिर टाइम ना बचेगा और ना गात में जान बचेगी। फिर होगा के? फिर कोई फायदा, फिर तो कोई फायदा थोड़ा ना समझण का, फिर तो पड़्या रहे, फिर कौन दया करेगा? समझणा तो आपां ही ने पड़ेगा कि भैया आज तो पहले के के कर डाल्या, और जो है जितना पहले जितनी जानकारी थी, जितना समझू था, उतना मैं जी लिया। जब मेरा करणा था, आज मैं देखूं, तो मेरा हाथ में कांट्या के अलावा, दुख के अलावा कुछ कोनी। सै के इसतै अलावा? इतनी उम्र गवा दी अर ये कांटे मन्ने चुभे सै। अर मन्ने इतने चुभे हैं, मेरे साथ साथ में मेरा परिवार आळा ने चुभे, जब तो पसंद कोनी करदे आपां ने। इब यू सोचणा है, यू आखिर यो कब तक यो झमेला पालांगे? एक बार इस टाइप की जिंदगी जी के देखणी चाहिए कि 7 दिन नहीं भाई, अब तो 17 दिन रुकांगे। ओड़ै जूत्या की माला जरूर सै थारा खातर। आड़ै तो फिर भी थाम गले लगा लिए, पूछ लिया किसे ने। आड़ै तो कोई थारे अच्छे कर्म थे, पूछ लिया, के हाल सै, थाम जो जिंदगी जी रहे हो, जिंदगी ना सै, थाम इस तरफ आओ, मन्ने व्यवस्था बिठाई सै, थामने क्यां की जरूरत हो तो मन्ने बताओ। आड़ै तो किसे ने पूछे लिए, ओड़ै पूछण आळा ना सै। ओड़ै तो भिगो भिगो के इसे जूते मारेंगे जो दुनिया ने कोनी दिखेंगे। भीतरे भीतरे सुबक सुबक के ना जगह मिलेगी रोण की। बाहर मुंह पूछ के पल्ला ढोल के ना किमे ओढ़ के ना बाहर आ जाओगे रे। के बात स्याणे, रे भुंडा मुंह कर राख्या ना, किमे कोनी, क्योंकि उसका भी भुंडा मुंह, तन्ने कड़ पूछेगा। उसका जो हाल है वही मेरा हाल सै। तो इसतै तो लिकड़ना ही पड़ेगा एक बार। न्यू कह रा लिकड़्या कोन जांदा, वो लिकड़्या क्यों कोन जांदा? क्योंकि आपां इसी संगत में कोन बैठदे। आपां बैठां भी तो उन्ने में हां ना, वे दो चार बात कह ले, अरे समाज सै याही लागदी आई है, अपणे तो बड़े चले गए, आपां भी चले जांगे। जबे अपणे को लाग रही, क्योंकि माहौल छोड़ोगे ना, जड़ा जैसा माहौल होगा, उसी बात तो सुणांगे, उसी तो जागृति आगी। तो अपणा माहौल चेंज करणा पड़ेगा ना कि भैया यो है के। किते तो देखो ना, तो घर सरपट किते, इब भी घर किते कोन डिग्या होगा, अर मौत आ जाएगी तो ओड़े पड़्या रहेगा, वो किते को लेके जा सकदे। अर जब बिना करे आड़े सै, तो न्यू देखो भाई आड़े भी के कर रहे हैं। तम कल हैरानी कर रहे थे प्रोफेसर साहब पर मेरे पे, अर मैंने कहा हैरानी तो हमने थारे पै आ रही सै, घणी करड़ी हैरानी सै। देख कड़े कड़े दलदल में फंस रहे हो, और खुद ने बेरा है किमे भी मेरे पल्लू में ना सै। सिर्फ दुखां के, थपेड़ां के, जलीलता ते इतने जलील हो गए, इतने जख्म सै कि खुद भी देखां सां ना, तो न्यू सोचां ये ठीक भी होंगे कि ना होंगे। पुराणे घा ही वे ठीक कोनी होए, नए घा बणन लगे, जगह ना बच रही, कड़ै हो नए जगह। किते इसी शरीर में जगह ना सै, ऊपर तो दिखां सां इसे, भीतर में इतनी इतनी बड़ी डाब सै, सुणावे किसने? लेकिन इब जैसे दूसरा आ जाएगा तो चेहरा बदल के बात भी करनी पड़ेगी ना भाई, ठीक ठाक सूं, चाल रहा सै, लेकिन ठीक कोनी मैं। सुणाऊं किसने? कोई सा हो तो मेरी सुण ले और मन्ने कोई रास्ता बता दे। मेरे बरगे मन्ने मिले हुए के सुणाएंगे मेरी? मन्ने तो इसा मिलणा चाहिए ना कि भैया मेरा जिसा दुनिया में रहण आळा रै, इसका ही इसी के बात लागी, यू कौन सा मोड़ पे हो गया रे? किसका तो रखी में भी कोनी, लेकिन यो तो घणा भाई, इसको बात की जिंदगी में, यहाँ तो अपणे बरगा तो साधु संत भी अपणे जिसे दिखे ना दिखण में तो, लेकिन वे कड़े बुद्धि तो पहुंच गए रे। ये सारे फक्कड़ की ढाल रहे हैं, उनके पास कुछ भी ना, लेकिन मौज की जिंदगी सै उनकी। और म्हारा धोरै सारे कबाड़ा इकट्ठा कर लिया इतना, और दुख संताप, और किसने ये भी इसी जगह टोहवां हां, कोई इसी जगह मिल जा मन्ने, किते शांति ते मैं बैठ पाऊं। अर ये भी तेरा कालजा भाई इसी बात मार दी छोरे ने, बहू ने, तू जाके न्यू सोचे गावड़ी धोरै रो ल्यूं। अरे भुंडा मुंह करके जा है, थोड़ी देर में छोरे सोचेंगे कड़ै गया रे। बालक ने भेजेंगे, जा देख के तेरा दादा रूस्या तो नहीं बैठा, जा उसे थोड़ा सा डिस्टर्ब कर दे। इतनी देर में पोता आया, दादा चीज दुआ ल्या, बस गया वो तेरा फुर। लेकिन वो घा तो हो गया, तू न्यू मत ना सोचा टॉफी दुआ ल्या तो घा भर गया। घा तो इबे जख्म तो भीतरे सै। और यो जख्म सै ना, यू ना कि इब का है, यू जन्मां जन्मां पर लेके चालां सां। फिर आप बदला लिकाड़न खातर आवांगे उसके गैल। आप यू देखो ना कि आपके ना जो पिछला जन्म में बहुत घणे तकड़े दुश्मन है ना, शास्त्र न्यू कहे हैं, या तो वो आपके जो आज बालक बने हैं या घरआली या घरआला बने हैं, वे सबसे तकड़े दुश्मन थे थारे। क्यों? क्योंकि पड़ोसी तो थामने कोई बात कह दे, थाम लड़ पड़ो, और पड़ोसियां की इतनी हिम्मत कोनी। लेकिन घरआले इसी बात कह देंगे, थाम किमे बिगाड़ पाओ उनका, और उनका धोरै रहना। सब तै ज्यादा कलेश तो, सब तै ज्यादा दुखी तो वे लोग करें जो आपके अपने हुए हैं। सब तै बड़े दुश्मन वे हुए हैं पर पिछले जन्म के अपने। और फिर भी हम उन्हें गेल रहां हां। और जिसी आत्मा जिनके बीच में रह के राग द्वेष करके गई ना, उसके अनुसार ही क्याहें में जन्म लेगी, चाहे वा किम्मे भी बणो। इब घर नै कितने माच्छर सैं, माखी सै, छिपकली सै, चूहे सै, तो उसी योनि मिलण आली है, क्योंकि म्हारे कर्म ना के दोबारा मनुष्य जन्म मिल जाएगा। हमनै इसा के करै? म्हारे तै अच्छे तो ये कुत्ते बिल्ली सै, क्योंकि इनकी कट के ये इधर तो आ रहे हैं, और हमने के कर लिया? हम तो चुराहे पर खड़े होके और डाउन जा रहे हैं। हम नू कह रहे, बस यो कह के पाछा छुड़ा ल्या। समझ तो सारी आ रही सै, फिर यो लाग्गै कोनी। तो ना लाग्गै तो यमराज का है ना, वो थारा कालजा में सीधा पोगा ना, नू कहोगा, "लाग गी रै।" फिर तो लाग जाएगी ना। फिर तो देख के डरोगे ना भाई, ना, ना लाग जाएगी, तो म्हारै लाग जाएगी। अरे इब क्यों कोनी लाग रही रे भले आदमी? लागणी तो इब्बे चाहिए ना, शाबाशी तो इब्बे होगी ना। शाबाशी तो अपने आप नै ही वो होगी कि भाई शरीर भी स्वस्थ था, कि मैं इब घर में लड़ाई बड़ाई हो जाए तो के कहें, "ए, मन्नै किते सल्फास गोली मिल जाए ना, मैं खा के मर जूं, आए फांसी ला ल्यूं, ए, किते ट्रेन चाल दी हो तो मर जाऊं।" मरे भी तो हैं लोग, वो कर सको हो, लेकिन अपणा खातर जिंदा नहीं रह सको। जिसने ये शरीर दिया है, क्यां तै धरती पै आए, क्यों आए, उस खातर कुछ ना कर सकां। अर बहादुरी तो जबे है भाई, बहादुरी तो उसे नै कहांगे कि किमे लड़ाई दंगा कोनी भाई, अपनी सेवा समाप्त, सब कुछ कर लिया भाई, मैं चाल लिया, इब अपना कल्याण इब करूंगा भाई। मन्नै थारी कोई जरूरत कोनी। अर जै थामनै नू लागै, थामनै मेरे तक में मिलना, यो मेरा एड्रेस, आड़ै आ जाइयो, अर ओड़ै भी मैं नियम में रहूंगा। यूं मत ना समझियो थारे गैल बातें मारूंगा। मैं चाल्या, मन्नै जगह पागी। आपां नै जब तक आपां कोनी लिकड़ सकदे, जब तक जगह है कोनी, लिकड़ के कड़ै जांगे, कड़ै जांगे लिकड़ के? किमे दुख होगा, पड़ोसी कितनी देर बैठा लेगा और कितनी देर तू खेत में बैठ लेगा? रात हो वहां किते बैठ जा एकले, लेकिन इसे अपना घर बार कहांगे, अपना घर सै, अपने पड़ोसी सै, अपना गाम सै, लेकिन दुख हो जे कड़ै बैठ पावांगे? और दुखी आदमी नै कुण बिठा लेगा? तो यो तो अपना करणा हे पड़ेगा। ईब ना करे, फेर कर लिए, लेकिन फिर कितने कितने जन्मां के बाद करेगा? और यो जन्म और यो माहौल बनना नुए थो, आसान ना यो माहौल बनना, और यो तो हमने कितना समझाना। तो यो तो भाई, तो हम कद समझ में आओगी, कद ना आओगी, जितने जल्दी समझ में आ जाए ना, उतना अच्छा ही हो। ठीक सै भाई, किमे कहना हो तो कहो। जाओ मत ना, छोड़ के क्या आना है, छुट्या तो पड़ा है, कुण तेरी बाट देख रहा है? बहम मत ना जी, बहम सही। अरे, तम इतनी भली लुगाई, थारे तै बढ़िया देखे ना, या बुढ़िया देखे इंदौर आली, 71 साल की सै और सरकारी टीचर थी। और बता, भाई छोड़न, चार भाई, भाभी इसकी बाहण छोड़न आई गाड़ी में, और जा या किसी ने योगी जी ने कोन दिख दिया। और काम कर दे किस तरह चल रहा है। और पहले दिन तक घर तै बोली, "3 महीना बाद आऊंगी।" और इब आने बाद बोली, "मैं तो 3 महीना तै ज्यादा रहूंगी।" और ताम के कह रहे हो, आड़ै दुख है? ताम सो मजदूर आदमी, और यो सै वीआईपी। और पैसा तै कोई वीआईपी कोनी होंदा, समझ तै वीआईपी हो सै। के इब उम्र मेरी के कहवै है? उम्र मेरी, हर एक उम्र का एक काम हो सै। इब या उम्र सै बालक की तो पढ़ना उसका काम हो सै। और जब मैं घर में मौजूद सूं तो कमाना मेरा काम हो सै। और इब सब किमे काम हो लिया तो इब मन्नै भक्ति मार्ग की तरफ बढ़ना चाहिए, इब मन्नै घर छोड़ देना चाहिए। ताम के सो गधा मजदूरी आले हो और गधा मजदूरे बनना सै। और इसे में समझ रहे हम तो बहुते किमे हां। थारे तै तो अच्छा घर ना होगा इसका, इस माता जी का। और सारा दिन देखो, और थारे तै उम्र में, सब तै ज्यादा उम्र में सै या। और इसका कुकर समझ में आएगी, नू बता। और थारे क्यों, थारे सब समझ में आ रही सै। थम चोर आदमी सो, बेईमान आदमी सो थम। बताओ, इसका किस तरह, तम तो नू सोच दो, "ए, बुढ़िया भी देख किस तरह बैठी सै।" तम तो मन में यो आंदा ख्याल, "इस बुढ़िया ने के मिल रहा है?" अब देखो, आंख बंद करके बैठी। मका देख, मका सारा दिन है ना या, पति ना मका अपनी कुर्सी भी किसी ने नहीं देते, पकड़ा गया। कुर्सी भी नहीं देते, पति बोल बाली, पति अपने मुंह फेरे बैठी है। तो नू देख, फिर इसने के मिल रहा होगा? और या नू करी बता, घणे कड़े नियम सै, और उसने तो अपना आप और नियम बना लिए। नहीं तो इतना बड़ा बुड्ढा आ जावे तो आश्रम का कोई भाई कुर्सी भी रख सके, उठा भी सके, है ना? और उसने अपना आप और कितने करड़े नियम बना लिए, उसने कहाँ उद्धार करना, और आपां ने के कर लिया, रट लिया यू। जन्मों जन्म ना उद्धार हो सके, उद्धार तो वा लग रही है करण अपना। तो थाम नू देखो, तो थाम our new कह रहे, 7 दिन के बाद फेर आ जाएंगे, उन्हें बूझ के आओगे, वे तो हमने बूझ रहे हैं। मैंने कहा, म्हारे तै के बूझण आए हो? है दिमाग चाटण। जब गए तो इब आगे नहीं, पड़े रहो आड़े। इब तो पड़े रहो आड़े ही, मत जाइयो। अर ना तो वे चैन ल्यावां हाथी आली, तराड़े बंदा। है ना? तो हमें काल कह रहे थे ना कि भाई म्हारो नाल प्याण खातर बांध दियो, तो इब हम काल न्यूए करां, लुहार ने बुला के भाई हाथी आली। सही रहेगा ना? और थारे फोन सबके स्विच ऑफ सै। और हम कह दें भाई वो सूट नाल ल्याए थे अपने, बह लिए थे नदी में। और तमने कोई कोनी बूझे। या भी चाहे तम लखवा ल्यो, जो तमने कोई बूझ भी ले तो। बूझेगा? सही नेम है। और तो कोई बूझेगा के? हैं? ना, तो नरेश भाई का घर ना बेरा, सारा बेरा सै। ले तेरा बूझे कोनी, नु बोले, नु कह देंगे, हमने तो बेरा है कोनी। वो नरेश ले गया। थोड़ा दुनिया दिखाण खातर दो चार गाली दे लेंगे इसने, कि हमारी बुढ़िया ले गया, और भीतर भीतर सोचेंगे, हैं? लेकिन यो लखत में देख लियो, थम अपना आप कालजा पै हाथ धर के, तमने बूझे कोई कोनी। करेगा के वो खोल के ने? उड़ै होके के करेगा? हम कह देंगे, ओड़ा भैया, आड़ै बात करण आला उड़ै ना सै। कह देंगे, इनने खुद बोल यार, थारे तो साइन करा लेंगे कि हमने बेला गेल बांध दियो। तो हमने कहा, काल की वीडियो में रिकॉर्ड सै ना वो तो। ठीक है ना भाई? फिर तो कति समझ में आ जाएगा। और घणे दिन बाद छोड़ा है, वो बोले, "इब के लेणा है, हमने तो थारा क्रियाकर्म कर दिया, हो लिया थारा सब कुछ काज वाज आड़ै।" ठीक सै ना ताई? फिर बेड़ी बाड़ी सब कट जाएंगी अपने आप। बेड़ी तो आड़ै बंधेगी फिर तेरे। तो ये तो थाम देख लो, थामने भाई के करना सै। अरे यो तो करे काम चलेगा, चाहे थाम इसे मखौल में ले लो, चाहे और जूते खा लो, ये भीगे भीगो के, ये जान बच रही है, जूते और खाने बाकी हो, क्यों अपने के तो जूते भी अच्छे लग गए ना। नरेश भाई बता, अच्छे लगे ना जूते? न्यू कह देंगे, और किसी ने थोड़े मारे हैं, अपने तो सै। मार लिए तो गया, बाहर जाके तो राम राम कह दिया, "अरे, आ तो बोड़िया ना हलवा घणा, घी घणा घेर दिया, यार, क्या करूं?" हैं? ये बात सै ना। बोला तो किमे। के बोल दो? किमे तो बोल। हैं? किमे तो बोल, यही बात सै कि ना? किमे झूठ साच तो बोल। ये बता कि माँ की चाल है, बोड़िया की बना चाल। बोड़िया की जूना चाल रही, बोड़िया ने ड्यूटी तो टाइम कोनी। हाँ। हाँ, बात तो साची या है, और सारी बातां का अपन बेरा सै। बोड़िया अगर मैं क्यों इसमें गू गोबर में करूँ, छोड़ ने, घी तो अपना आप पराठा पे आ ही रहा है ना, वो क्या करेगी चला के ने, सैलरी अकाउंट में उसकी आ ही रही है। चल चाहे आज ना चले, काल तो चलेगी ना। हाँ, चलेगी। थारे तो टूटण आले सै के ना। हाँ। और काल ये दिन आणे आले हैं के ना आणे आले। ये भाई सब के आवे हैं, कोई छाने कोनी आपां। उसी समाज का यो दस्तूर सै, यो नियम सै, चाहे उसमें कोई भी रह लो, चाहे वा दुनिया सै, और उस दुनिया तै जब निपट लियो तो या दुनिया सै, जड़ै अपना उद्धार हो सके है। ना तो 10-15 गोसे और थारे खातर नए थप गए होंगे, कफन बनाने की तैयारी कर ली होगी, और वो भैंस और काटड़ा पैदा हो लिए होंगे, जड़ै गोसे जिन तै थम फूकने हो, तैयारी पूरी पूरी हो ली, तो हमने देखना झोला कड़ै धरना है, नहीं तो शमशान में तो धरना ही धरना है। सही बोलो, कुछ तो बोल। बोल। किमे कहना हो तो कहो भाई, या बात साची सै, या बात झूठी सै। सारी साची सै। सारी साची सै, रहना कोई ना। सारी साची तो फिर लगनी चाहिए। रहना भी सै। हाँ। फिर रहणा भी सै, तो फेर के दिक्कत आगी? न्यू तो बता, दिक्कत के है? इब जाणा कोनी था हमने, रिजर्वेशन सै के थारी? ना, ना, दिक्कत भी कोन्या। दिक्कत कोन्या? हाँ। तो न्यू बता, थारी टिकट वापसी करवा ली थामने? ना। कोनी ना? हाँ, वापसी तो हो रही सै। देखा, थाम कितने चालाक सो। हाँ, कै तारीख की है? 1 की। 1 की, सांझ की 4 बजे। देखा, पहले करा लिया है। रे भाई, कति चालाकी तै कितना जीवां सां आपां। मेरे भाई, छोड़ना तो पड़ेगा, हैं? छोड़े बिना काम ना चले। कितनी चालाकी का खेल ले, वो तो ऊपर देख रहा है ना, के चालाकी कर रहा है। देख रहा। सब देख रहा है, उस तै किमे कोनी लुको, उस तै लुकोए नहीं सकदे थाम। अर थारी हालत भी थामने बेरा है, बस हालत किते तो दिखा नहीं पा रहे हो। हालत दिखाण का किते मौका कोनी पा रहा। दुखी तो थाम भी बहुत भतेरे दुखी हो, बहुत दुखी हो। कितना कर कर के, कितना काम कर कर खैंच ल्याए गाड़ी ने, के के सपने लिए थे, लेकिन के उसा हो रहा है? कदे न्यू लागे था रा इतना खींच के ले जाऊंगा, आराम करूंगा, अपना अनुसार करूंगा। जिन्ने सोचा था बीरबानी रिटायरमेंट के बाद मेरे गैल चालैगी, मैं क्यों चालूं? मन्ने के पड़ी, तन्ने करना तो कर। हालत आपां ने अपनी खस्ता बना रखी सै, लेकिन इब तो समझ जाना चाहिए, क्योंकि इबे थोड़ी जान बची है, इबे थोड़े समझ सकां हां, इबे कोई समझाण आला बैठा सै ऊपर। थोड़े दिन में तो इतना लंबा ट्रेन में भी ना बैठ पाओगी, कोई समझाण आला भी ना होगा, ना यो माहौल बनेगा दोबारा। किते टाइम घड़ी का कोई संयोग हो सै, जो कोई तमने समझा रहा सै। अरे यो टाइम घड़ी दोबारा कोनी आवे, वा तो दोबारा आ जाएगी। इब तड़के 2 तारीख ने तड़के पहुंच लोगे, अब जांदे के देखेगा? गाय ने देखेगा और के देखेगा? सब तै पहले तो गाय ने देखेगा। तो तू देख, तेरी आसक्ति जिसमें है ना, वो ही बनेगा तू। जी बता। जड़ भरत नाम सुना होगा थामने, जड़ भरत। अरे वो तो सन्यासी था, हैं? और जंगल में था, और सन्यासी था, सन्यासी का जीवन जीवै था, तपस्या करै था। जंगल में देखा, एक हिरण गर्भवती थी, और पीछे तै किमे आ गया, शेर सार किमे आ गया, और डर के भाजी, बालक पड़ गया हिरण का, और वा भाज गई आगे डर के मारी। और उसने देखा, अरे इस बालक का क्या होगा, ये तो मर जाएगा ऐसे। अब भैया वो दूध दाध की व्यवस्था किते तै करके ना, रोज उस हिरण का बालक ने देण लग गया। अब उसकी ममता होगी, जो तेरी गां में फंस रही ममता। उस बालक बड़ा हो गया हिरण का, और वो हिरण ने माँ समझ, वो जड़ भरत ने माँ समझण लग गया, क्योंकि वो उसका वो करा था। और वो उसका टेम उसका सारा, उसका टेम उसका सारा है। कड़ै वो सन्यासी की जिंदगी जीवै था। जब शरीर पूरा होया ना, तो वो हिरण का शरीर में आ गया। तो तू तो खास करके सावधान हो जा, कड़ै उस गावड़ी का पाछा पड़ रहा है, नहीं तो आड़े तै फोन करके कह दे, डगा दे उसने किते। या हंसी बात ना सै, या साची बात सै। देख, किते तू गां बणदा हांडै, बाछड़ा बणदा हांडै, के पाछे पड़ रहा है उसका? तेरा तो भला आदमी बेरा नहीं के, वे घी ना ल्या सकदे, नौकरी कर रहे। हाँ, ले आवेंगे। और तन्ने बाछड़ा ही बनना पसंद आ रहा है कि? तू क्यों गावड़ी, तू खुद कोई पूछा है, तू उस गावड़ी के पाछे क्यों पड़ रहा है? और या बात कति सच है, जिसमें तेरी आसक्ति रह जे, तू वो ही बनना है तने। और वो अगला जन्म में वो सन्यासी का जन्म जीवै था, और तू तो जीवै गृहस्थी का। तेरे तो बेरा नी क्या क्या में फंस रहा होगा, किते पोता में फंस रहा होगा, किते बीरबानी में फंस रहा होगा। और वो तो हिरण का उसमें फंस गया, अगला जन्म में हिरण होके आया। लेकिन उसने सन्यासी का जो था ना, उसने पूरा याद था, तो भी अपने नियम में रहा वो। तो अगली बार जब जन्म आया मनुष्य का, तो पूरा सचेत रहा, भाई अब क्या में नहीं फंसना मने। तो इसलिए जड़ की ढाल रहा, उसका नाम जड़ भरत पड़्या। कि किमे आग लागे, किमे कुछ हो जावे, कदी मैं तो नू पड़्या रहूंगा, बस जड़ की ढाल, इसका जड़ भरत नाम पड़्या उसका। इसलिए सचेत हो जाओ कि जिसने थारे छाती में डाब जमा रखी सै, थाम उसते बदला लेण खातर किमे बन के आओगे। यो मनुष्य जन्म तो मिले कोनी थामने, यो तो पक्का हो जाएगा। क्यों? क्योंकि थाम नै आसक्ति परमात्मा तै मिलण की, आत्मा में स्थित होण की, के भाई जिसने बणाए सां, उसके रास्ते में चालण का। जब शरीर छोड़ते ना, तो नू लागता कि भाई यार, यो शरीर मिलेगा, क्योंकि हम तो तेरा रास्ता लाग के शरीर छूट्या ना, हमने तो ना बेरा तेरा, तूने तो बेरा था ना मेरा कि मैं थारा रास्ता चल्या, तो तेरा रास्ता मेरा शरीर छूटेगा तो मैं वहीं तो जन्म लेऊंगा, लेकिन मैं कौन सा काम कर रहा हूँ, तो मैं वही जन्म मिलेगा फिर मने। तो उसने हटा गावड़ी ने कि तू ए पीवै के दूध घी, पीवै सारा कुणबा सै, यो गावड़ी के चक्कर में पड़्या रहे। पिछली बार गया, नू करै ना, इब कल डगा दूंगा। योगी जी सोचे ना, नरेश आओगा रे, हैं? योगी जी आड़ै व्यवस्था बिठा के सोचे, भाई चल, एक पक्का हो गया भैया, क्योंकि इनका सपना नू रहे, जो 17 साल तक, 40 साल तक नू उम्र काट दी जिसने, कि मैं इसा ज्ञान ढूंढ के ल्याऊं कि लोगां के दुख हर ल्यूं मैं सारे। उन्हें ऐसी व्यवस्था बिठाई आड़ै, जब राजी होए, तेरा सत्संग तै राजी कोनी होए, तेरा भाव देख के राजी होए थे। और तेरी बाट देखदे देखदे, रे, इब आवै, इब आवै, इब ना हो तो गावड़ी दोबारा ब्याण वाली सै। इब कुकर आऊंगा रिटायरमेंट के बाद। अरे, रिटायरमेंट भी होली। महीना सारा हो गया तैयार होते होते ना जी। चल लेंगे, चल लेंगे, चल लेंगे। ऐसे बाट कोई ना देखे तेरी। तू कहंदा, और भाई महाराज जी, आप भी बाट देख रहे हो और वा गावड़ी देख रही है, लेकिन मैं तो गावड़ी की बाट तो मैं सहन ना कर सकूं। वो तो पशु योनि सै, वा तो ऊपर आ रही है आदमी बनन के, के योनिया में जागी, और तू कौन सी योनि में जागा, तू अपनी संभाल कर ले बस। अर इबे टाइम जितना सै ना अपनी संभाल करण का, फेर टाइम ना लगेगा, फिर कोई मेहरबानी करण वाला ना सै। तो भाई संभाल कर लियो जितनी जल्दी हो सके, नहीं या सांझ तो ढले गई। जिंदगी की सांझ आ रही है कि ना आ रही? तो इब आ रही है, तो फिर ये तो ढलने वाला है बस सूरज, आंडी वारा हो ही गया बस। हाँ ताई, के बच रहा सै टाइम इबे? इब तो जिंदगी का इतना अनुभव हो जावे इतनी उम्र में, तम गधे तो सो कोनी, समझ में कोनी आ रही, समझ सारी आ रही, क्योंकि तमने जिंदगी जी सै। तो उस मोह आसक्ति में जड़ा पड़े हो ना, ओड़ा बुरी हालत होने वाली है, इसलिए पड़े रहो आड़े। हैं? सही समझाओ, सब उड़े तो छूट। कर द्यागे फिर कैंसिल टिकट। हैं? टिकट के पैसे भी देवांगे, यू थोड़ी टिकट कैंसिल करांगे। हैं? बता, इस भाई की जिम्मेवारी होगी भाई की, और ताई ना उधार हो ही रहा सै, जिन्हें जरूरत कोनी, है ना? इन कर दिया भाई, भाई ने तो बाट देख रहे होंगे, भाई के छोटे बालक होंगे। हाँ, तो थम आड़े रहो, थम चारों तो आड़े रहो, ठीक है ना भाई? हाँ, या बात होई ना। आए तो रहा, देखा एक दो साल और आड़े पड़े रहेंगे। आड़े के कोई को दुख सै क्या? और इतनी बढ़िया हवा कितना में लगी। कति सारा दिन आड़े को ताती बाल भी ना लगती पेड़ के तले, सा जी सा आ रहा। और दुख हो रहा, वो तो दुख भंजना बैठा है ना भाई, दुख उसने बताओगे भाई कि मैं दुख होगा, ओड़ा तो किमे कोन सुना थारी। भीतर तो स्वामी जी ये चाल रही, मैं अपनी साची बता। हाँ। अगर दो चार ये महाराज के शब्द याद थे, वीडियो में सुने थे, मैं करेंगे सारा दिन। मेरे तो ये याद थे, तो महाराज ने बोल दिया, ये चाल रही थी मेरे तो। तो आड़े रह फिर, ये जान दे इनने सबने, चाहे सारे जा। हैं? राख ले। मैं के राखूं? ये तो जगह इन्ना बना रखी, इन्ना रे बोलो। अरे ये तो रखण खातर पूरी दुनिया ने कहा, "आ जाओ भाई, आ जाओ", पूरी जिंदगी भर खातर आ जाओ। हैं? और थारे दो मेहमान दो चार दिन फालतू रुक जाए ना, तो ताई तो डोगा घणा बजाओगी, कैड़ा कैड़ा, यू कद जाए सुसरा। ये सर में दर्द ना हो रहा, आड़ा पड़िया सै। ये खोद और मार लाग जी, सोता का है। जाए ना रहा, इन्हें घर ना, आड़ा काम ना सके। कोई आ गया, कदे मन ना किसी आए और मेहमान तो कदे दुख नहीं होता, कदे भी जिंदगी। वो तो अलग बात सै, उसका मेरा फायदा क्या होगा? उस तो मन्नै कह देगा, मेहमान कह देगा, आलसी होगा तो घणी अच्छी बीरबानी सै, मेरा के होगा, मैं तो बुरी भला। जब मन्नै अपणे ऊपर काम ना करया, अपणे खातर जब मैं बुरी सूं, वो के कह दे, वो तो मेरा मान का चक्कर सै कि मन्नै रिश्तेदार कोई नू ना कह दे। उन तो मेरा कुछ कोना, मान का चक्कर सै वो। जिस काम तै मेरा खुद का कुछ हो ना, कि जब मैं ऊपर आळा तै शकल जब मिलाऊं, मेरा आमणा सामणा हो ना, तोड़ै मैं नू ना कहूँ गावड़ी दोबारा ब्याहण आळी सै, के कूलर में पाणी घाल लिया के नहीं, एक बार कॉल कर ल्यूं के। और यमराज तै नू कोनी कहा पावैगा के जी एक छुट्टी दे द्यो, के करके आगा, कूलर में पाणी मेरा नहीं भरया सै के ना। ओड़ै मोहलत मिलेगी के? नहीं मिलेगी। लेकिन तो हमनै भी सै के मोहलत ओड़ै भी काढ ल्यांगे कुकरे न कुकरे। तो भाई आड़ै मैं तो यो ही कहूँ, जब आपां करण लग जां ना कोई चीज, इबे आपां दम खम कोनी मारदे अपणा। जब आपां दम मारां ना कि इब कल जावां भाई, देखां कौण के के कर रहा, अरे मन्नै जगह पागी, इब मैं अपणे पे काम करके देखूंगा। लोग के कह रहे हैं, घर में के आग लाग रही है, फूल खिंड रहे हैं, मेरे तो किसे काम के कोनी ना, काम के हैं। तो इब जड़ै काम के है ना, ओड़ै रह जाओ। और जै नू हो ना भी कोई, जब थारे सामने है, बताओ, इससे तो इतना प्रभावित होना चाहिए। यो माता जी बैठे 71 साल की थारे सामने है, इतनी VIP होंदी हाण है, तो ताम सो क्यों नहीं? जो सुविधा उस खातर, वही थार खातर है, बल्कि थार खातर ज्यादा है, तो हमनै स्पेशल सत्संग मिल रहा है। नहीं तो थोड़ा ना कि कोई नहीं चीज ना आड़ै बैठण दिया करें। ये न्यू तो है, मका महाराज ने इतनी दया कर ली है, कल भी सत्संग दिया और मका आज भी। तो यूं देखो ना, थारे तो और ज्यादा मेहरबानी है, उस तै ज्यादा। तो कसम मका आज बैठे हैं, बढ़ के तले नहीं आ जाए, मका बैठे हैं, तो कुछ न कुछ तो कर्म कटण लाग रहा है, कोई दया नहीं तो बेचारे हमारे। लेकिन यो जब यो भाव आ जाए ना कि मेरे कर्मां काणा चढ़, तो ये इसे कुण से ही ज्यादा कर्म कर ल्यूं। आड़ै रहण आई है ना, बहुत ज्यादा बड़े बड़े कर्म हैं थारे, तो ज्यादा समय आड़ै बिताणा चाहिए। अर थाम इतने चटक, थारे 7 दिन पूरे हो रहे सैं, उस दिन हो रहे हैं जी, जरा टिकट करा के आए हो, कै दिन हो रहे हैं? 6 दिन। और फिर 6 दिन की टिकट कुकर करा लिया, तो 7 दिन रहना जरूरी है। या देख कितनी चटक चलाकी, देख, 1 तारीख, 2 तारीख क्यों ना कराई भाई? 7 दिन तो 2 तारीख नै होते ना, 1 तारीख नै सांझ ही करा ली। यो देखो, इब टिकट करो कैंसिल और या सजा दो अपणा आप नै भाई, चटक चलाकी बेईमाना छूट ना रहा, एक सप्ताह और रवांगे। ठीक सै ना? क्यों ताई, इब तो ना कहेगी, हैं? पक्की बात सै ना? हाँ, यो कहेगा जुकर करेगी, न्यू कहा, यो नरेश कहेगा जुकर करूंगी मैं, हैं? मैं क्या कहूंगा, सब आप अपनी मालिक सो। इन्ना की मैं बेरा सै। हाँ। ये तेरा भरोसा आ गई, ये तो ये काल परसों बात जांदी। आज तो ये कति मुश्किल में डटी है। ये तो चली जांदी, तेरा भरोसा है। इतना तो भाव महाराज का पास था, एक महाराज के साथ, महाराज के साथ, सारे का भाव था। हाँ, तो इब तमने ना 1 तारीख की तमने गलती तै कराई है टिकट। अब आश्रम में तो 7 दिन रहना नियम लिखा है ना ओड़ै। और थमने देखो गुणा भाग में पैसे हो तो हमने एक एक कई कैसे कैसे जोड़ दियो, कई लाख रुपया भी, नरेश भाई तो कई लाख नै भी नू नू जोड़ देगा कति एक एक रुपया। और दिन सात नहीं गिन पाया, देख कितना चालाक, 6 दिन में अपने टिकट कर ली। अभी एक दिन की माफी दे देंगे महाराज। हाँ, ना, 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 इब 7 तारीख नै हो, 7 तारीख नै करियो सीधा। ठीक सै ना? जाइयो मत इब 1 तारीख नै। नहीं तो फिर दोबारा ना आ सकोगे, यो तो नियम सै ना, फिर क्या करोगे? ठीक है, अब तो योगी जी करेंगे जो भी करेंगे भैया, ये तो नियम है। हाँ, तो ये तो पहले भगा दे, पहले ही इतने VIP लोग नंबर लेके आओ जी, दर्शन करना आ जाओ, यो आ जाओ, मत आइयो यहाँ। आओ तो 7 दिन, 7 दिन के बाद ही संडे पड़े तो बीच में बात। और ना तो पहले पूछ ले कि मैं किसी का क्वेश्चन अगर अध्यात्म के अगर यात्रा चल रही हो तो पूछो, नहीं तो इन बकवास खातर जैसे पहले नहीं सब तो बात करा करते जब आए, अब तो ऐसे बात भी नहीं करते किसी से। तो इब देख लो थारा के हो सके है, ना तो टिकट कैंसिल। हाँ, दया तो यही कर रखी फिर। ये 6 दिन में थोड़ा जा पाओगे, या दया ही है। मत घालियो जो वहाँ कभी नहीं हो, मत घालियो तो घाल दे नहीं, इन्हें तो बड़ी दुख हो जा कोई जावे तो। इन्हें यो ऐसी चीज, कोई किसे ने भेजण खातर ये तो बुलावे हैं, आओ, आओ। भेजा थोड़े ना किसे ने ये। तो बस इब तो आए गए हो, इब के दिक्कत है? शब्द गा करते, कोई शब्द गाड़ी लाग रही, कोई संत चढ़निया हो। अब तो ना शब्दां की गाड़ी लाग रही, चढ़निया मत। तो वो चढ़ने वाली तू क्यों कोनी बनदी? चढ़ ली तू, इब कोनी उतरे। ना इब तने तारा है कोनी। इब तो नरेश भाई, मैं साची कह रही हूँ, मैं खोल की बात ना सै या, ना मजाक की। जितना दिन ठहर सको ना, या तो हमने उस दिन टावल में कर ली। इब तो हमने सोचो ना, लिकड़ना कितना मुश्किल था। जब लिकड़े आए, फिर, अरे इब दोबारा ऐसा मौका, तमनु कहो ना यो वादा कि हम आवांगे, कोनी इतना वो बैठेगा सहयोग। ये तो हमने रुकना चाहिए कई दिन तक, लगातार कई दिन रुको इबे। आए गए जब लिकड़े आए, बता बुढ़िया घर न रहंदे रहंदे 3 महीने की सोच के आ गए, और तो हम 6 दिन में प्लानिंग करे आए। बता थारा के हिस्सा सुख के ओड़े। तो इसलिए मत जाओ। क्यों भाई? ना, ना, इब मत जाओ। ठीक सै ना? बतलावांगे। इब बतलाना तो बंद ही है, बतलाओगे कड़े? बतला तो सकते ही नहीं, बातचीत तो बंद है। बतलाओ किस तै? देखो, भिवानी वाला बुड्ढा आ रहा है, इतना थका आ रहा था, एक लंबा सा बुड्ढा है, वो भिवानी तो आ रहा है, और वो न्यू बोला कि बात करनी बंद थी, तो आड़े बैठ गया, शाम ने सत्संग था, तो योगी जी बोले, "क्यों बैठा है? जा उठ, जा सो जा, आराम कर, जा उठ।" तो बात ना हुई 3-4 दिन। फिर एक दिन दूसरा बैठा था, तो योगी जी बोले, "चल तू बैठ जा, चल ये बैठा तो तू भी बैठ जा।" बुड्ढा बैठा, थोड़ी देर में उसने पता नहीं बोला, "ए, जा, जा आराम कर, अरे तू जा।" उल्टा वो करा रहा, "मेरे तै के गलती होगी, गलती इस तो।" बोला, "जा, जा आराम कर।" तो उन्हें संडे ना 16वां दिन ना टाइम मिला। वीडियो में भी सुनया था सच। हाँ, 16वें दिन। अब इसका छोरा तो फोन करे, वो छोरा इसे न लाने बोला, "टिकट कराण जाऊँ, रुक जा, तू फोन पर रही है।" इतनी देर थोड़ा मोहलत मिला आड़ा फोन की, फिर फोन बंद, और चल लॉकर में धर। इब 3 दिन बाद कर, मैं फोन देख लियूँ, मेरी टिकट होएगी के ना, और टिकट तो इब भी ना हुई। तो कम से कम कोई भी मजबूरी हो, रुक तो रहा है। किमें मजबूरी रही हो, इब थामना लिकड़ना जब इतना मुश्किल था, तो इतनी भाजण की के लाग रही है? बता, के लाग रही है भाजण की? किमें जल्दी सै? नू तो बता, के जल्दी सै? भाजण की नू लाग रही है, उन मोहलत इतनी मोहलत सारी लेकर नहीं आ रहे तुम। इन्हें छोड़, तू अपनी बता। ना, मेरे ते भी नहीं है, फिर ड्यूटी पर जाना सही नहीं है। क्या ड्यूटी पर जाना सै? बालकां ने। अतरी मौत आ जाए, हाँ। फिर ड्यूटी छोड़ देंगे वे? फिर तो छोड़ देंगे। क्या ड्यूटी को छोड़ दे उड़े? ना, वो दिन तो छोड़ देंगे, फूकण ताई। ले, एक के दिन की छोड़ देंगे ना, हाँ। ये तो बुखार ताप होगा तो भी छोड़ देंगे वे। हाँ, हाँ। तो के तू उसे दिन की बाट देख रहा है, साले उस दिन तो छुट्टी करेंगे मेरी मौत। रे भले आदमी, अरे छोड़ मत ना, तने तो नरसी वाली बात कर दी। नहीं, कि कह दे भाई मैं तो मर गया। है ना, कि भाई कह दे मैं तो मर गया, तो नू के मरया जा सै। तो तू भी उसे की बाट देख। तू सोच, तो मैं जब होऊंगा, जब अपनी जिम्मेवारी ना गां ना जंगा से दिया आऊंगा। या तेरी गां ना जा, तू चला जाएगा। हाँ। या ना जागा। ना, मैं ले, मैं जाऊं कल सोनीपत। मैं तेरी गां ना ठा के आऊं, ना। रेवाड़ी आश्रम से बहुत बढ़िया सेवा हो सै उड़े। मैं इबे बेरा पाट्या था ना, आड़े आने के बाद आत्म चिंतन में के गां ना कहीं करूं, रेवाड़ी छोड़ गया। या बात तो पहले बेरा थी। ना, बेरा मन्ने उड़े बहुत बढ़िया सेवा हो सै, उड़े छोड़ आऊंगा, उड़े कहीं भी गां राख सकता। तू आड़े ल्या ना गां ने, तू आड़े चढ़ा लेंदा, तेरी गां भी आड़े और तू भी आड़े, तू आड़े रह और मैं जाऊं रोट, हाँ। कैंटर में तेरी गां ल्याऊं। सही रहेगा ना? कलेश कटे इसका। दिल का टुकड़ा है। गेला में पोता ही। बता। हाँ। ठीक सै ना? फिर गां के बाद और किमें दिखेगा इसने? ना, ना, दिखेगा नहीं, तो गां भरोसा है। गां के बाद दिखेगा ना पोता? ना, गां ना तो छोड़ आऊंगा मैं रेवाड़ी। और पोता ने? हाँ। पोता नाना खंदा दी। पोते तो ना, नाना का ना रहे वो। हाँ। पर पोता क्या करेगा? पोता दादी तो रहे। तू रहे ना रहे है। हाँ। ये फोन कर देंगे गौशाला आळां ने, गौशाला आळे ले जाएं चढ़ा के ना। गौशाला में तो था सजी। हैं? गौशाला में तो था, गौशाला में ना रहवा। अरे जड़ै भी, जड़ै तू छोड़ना चाह रहा ना, ऑनलाइन सबके नंबर सैं। हाँ, हाँ। हम फोन करांगे आड़ै बैठे तेरे सामने। हाँ। और तेरे मन कहांगे, भाई वीडियो बनाइए इसका घर की, इसकी गां की, और जड़ै ले जा रहे हो, तो तू आड़ै रुक। फिर तो तसल्ली आ जाएगी। अरे भाई, समझण तो होगा, गां कोनी रोड़ा। तू बंध रहा, गां थोड़ी बंध रही सै तेरा। नहीं बंध रही। इब योगी जी तै पूछां तो कि भाई तेरी क्या हालत हो सकै अगला जन्म में या इस जन्म में, है ना? ठीक सै, मैंने तो बता लिया अपनी कथा भाई, मेरे को जो लगा कि भैया इस तरह, इस तरह आपां इस तरह, इस तरह यात्रा करां हां, किस तरह, किस तरह आपां फंसे रहां हां, बहाने मारते रहां हां, आपां देखां रोज जलील होवां हां, लेकिन आपां लिकड़न की सोचदे नी। ओड़े रो ल्यां, दुबके रहां, नींद ना आवै, कचोटते रहां, करवट बदल लां, उठ के न फेर काम धंधा का लाग जां, ले गोबर पाथ ल्यां, यू कर ल्यां, यू कर, बूझ कोई न कोनी रहा। ए भाई, घर में तो मेरी ए चालै, चाहे थान में सोंदा हो, अपनी तो हालत वा सै, चालै तो मेरी सै घर नै, फेर थान में सोऊं हूँ कि भैंसां का माखी माच्छर लाए, दूध ना दे तड़के ही, तो अपनी हालत तो वा सै दरिद्दर। ठीक सै भाई, किमे कहना तो कहो, ना तो समझना तो खुद ही पड़ेगा। अर ये बात सारी बेरा आपां नै, लेकिन देख जीवात्मा के हाल कर ले है। तो इब सुणा योगी जी के बतावेंगे थारे बारे में।